ए मोर आदर्श ग्राम अशोका के जम्मो ग्रामवासी मन ला मैं बार-बार धन्यवाद देथंव। काबर कि अपन अपन कीमती वोट ला दे के आज मोर बाई ला सरपंच पद में जिताए, सियानी करे के अवसर देव, लेकिन वो माई लोगन के जात होथे, कांहचो आए जाए बर तकलीफ होथे। तेकर कारण पंचायत के सारी काम धाम जिम्मेदारी मोर ऊपर हे। अभी ब्लॉक ले आथंव, चलना चाहिए मोर घर डहर। अइसे तो जानत हस बहिनी तोर भांटो के चाल ला या, कहाँ जाथे, कहाँ ले आथे, तेकर कोई खबर नहीं हे या। आज तो घर में आ ले किरण के बाबूजी, तोर बुत्ता नहीं तो नाम लक्ष्मी हो। ए लक्ष्मी, ये किरण के माँ। अई का होगे? मार गली गली चिल्लात आवत हस का तो? मैं जब भी घर में आथंव, तो आज पूरा पारा मोहल्ला में गूंजत रथे, त तोला अच्छा लगथे का कथंव? हाँ, मोला अच्छा लगथे कथस। का होगे? का होगे कथस? मैं हा तोला पूछथंव। पूछ ना जी। अई ये घर में बेटा हरी नौकर रखेस कि मोला नौकर रखेस का तू? जी, हरी राखे नौकर। अई हरी नौकर रखेस ना? तब जी। त दू ठिक भैंसा भगा कहिस ना? हाँ। ओला कोटना मैं बांधूं, पानी मैं देंव, भूसा मैं देंव। ले ना गा, ए नौकर टुरा के लापरवाही करन, कांहचो खिलाथंव, बाई दू चार बात सुनथंव मैं हा। वाह रे टुरा, आज ते घर में तो मजा दे बताथंव। अरे हरी रे, ये हरी। अभीच बइला भैंसा ल कोठा म ओइलाय हंव। अब एकेच कनिक बाड़ी डहन जाय बर निकलत रहेंव। हमर घर ददा ले अइसे का काम पड़ गे, दुनिया बहिर चिल्लावत हे। हो सकथे घर में कहीं काम होही, पहिली मैं घर डहन जा लेथंव। ए ददा, हवस गा? अरे आगे रे, आगे रे। आ गेंव ददा। पाँव परत रहा बेटा। पाँव परत पाँव परत। होशिस रहा कहा तो का रे? काबर चिल्लात हस गा? अरे काबर नी चिल्लावंव हरी, काम धाम सही करते तब ना बेटा। हाँ, काम धाम पूरा फिनिश। वाह रे, फिनिश वाला। अच्छा चलत हन दादा। अरे तोर ई फिनिश कर दो, मैं हा फिनिश जात हों रे। कइसे होगे गा? माँ हा कहत रहिस बेटा कि कोटना म पानी ला मैं भरे हों, हाँ। भैंसा मन ला मैं बांधे हों, कहत रहिस हरी, त तोला घर में काम करे राखिन कि तोर आरती उतारू राखिन बेटा। वाह, मैं हा तो बसरू ल छेंके ल गे रहेंव दादा। ए लक्ष्मी। अई का होगे किरण के बाबूजी? ये तो टुरा भी अइसे। ए, पाँव परत हों दाई। अई खुशी रह बेटा, खुशी रह रे। कोनो डहर ले घला घूम के आथस, सुगल के मोर चरण में झुक जाथस, मोर आत्मा बड़ गदगद लागथे गा। ना दाई। अई ता गा। महूं हा नहीं वो। हाँ। तुंहर मन के पाँव ला परथों नहीं दाई। हाँ। महूं गदगद हों। चंडाल हो सकता है। अरे गदगद वाला, अरे ये तो लाड प्यार तो टुरा ल बिगाड़त ना, तेरे पास काम लापरवाही करत हे। काबर हे खिसियात हस गा? काबर नहीं खिसियावंव रे? काम धाम ला सही कथू करथस का? करत तो हन। तोर काम धाम ठिकाना च नहीं हे बेटा। कइसे होगे? नाक देख, एदे बछरू मन ला पेरा दे हस रे। ये बछरू मन के बात ल झन कर दे। का होगे बेटा? मोर दिमाग ला खा के रख दे। तब बतावे का रे? जइसने गौठान डहन लेगथों नहीं, हाँ। ओइसने घर में आके खुसर जाथे। त खाए पी ला नहीं देबे, त नहीं आही रे। त इंकर गोड़ हाथ नहीं हे दादा। हाँ। हेर के ओ हेर के खाही, त तोला काम में काबर रखों मैं? एक काम करथंव दादा, हाँ। मैं एमला कोढ़ा भूसा खवा के आ जाथंव। ले जा बेटा। हाँ, हाँ। ए लक्ष्मी। अई का होगे किरण के बाबूजी? बेटी किरण कहाँ गे? नहीं दिखत हे भाई। बेटी किरण के बात ल पूछथस किरण के बाबूजी। हाँ, हाँ। किरण के सहेली ममता अउ सीमा रिहिसे। अच्छा। तीनों बहिनी ना, हाँ। साबुन अउ कपड़ा लेके तालाब में नहाय ल गे हे। अच्छा, तालाब में नहाय ल गे हे। हाँ। देख किरण के माँ, अरे मोला समय होथे जी, मोला ग्राम सभा जाना हे, फाइल ला के दे तो। अई कहाँ जाबे? अरे ग्राम सभा मीटिंग जी। अई आज मीटिंग हे का यार? तब जी। किरण के बाबूजी, हाँ। आज की मीटिंग में मैं हा जातेंव त नी बनतिस का कथों? कइसे बात करथस या? भाई के नाम से मोला जाना चाहिए। अरे तो सरपंच तो मैं हरों। बात ये हे ना बाई। हाँ? बाई महिला सीट रहिसे ना, तेकरे कारण तोला खड़े करे गे हे, लेकिन सियानी तो मोला करना हे ना। सियानी तोला करना हे? तब जी। सब फाइल अलमारी में रखा हे, धर के जास या मत जास, मोला का करे बर? मैं घर में समझे, मोला जाना हे ग्राम सभा, चलना चाहिए ग्राम सभा। हाँ, इस कार्यक्रम में खुश होकर हमारे परम आदरणीय प्रिय मेघूराम साहू जी और चम्मन लाल जो रामपुर से हैं, उनके ओर से दो हार और 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और इसी क्रम में आदरणीय श्रीमान मनोज केटर्स अशोका की ओर से भी हमें 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भी भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और इसी क्रम में अमरूद देवांगन जी और आदरणीय सुरजा देवांगन की ओर से 21 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। भले निकलना है, भले थोड़ा थोड़ा चिल्ला सकत हो। हंसना नहीं है, हल्का हल्का मुस्कुरा सकत हो। तुमन हाथो रे टूरी हो, मोर बाई श्रीमती रेवती बाई भयंकर जोर से मोर बर गुस्सा होगे। का कि हमर गांव के सियानी करत होबे, रोज के जावत हस मीटिंग मीटिंग, ये गली रेंगत हस, वो गली रेंगत हस, लीटिंग लीटिंग, ये तो तरीका है। अरे बाप रे, ओकर गुस्सा ल देख के मैं थर्रा गेंव, लेकिन महूं कम नहीं हूं, ओकर से ज्यादा भड़क गेंव। आसमान गुस्सा मोर शरीर में, आंखी लाल लाल, हाथ गोड़ कट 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 करे गुस्सा के मारे। हव जी, अचानक वो समय तुमन एक आध आदमी मोर आघू में आ जाते हो ना, हो सकथे मोर गुस्सा ल देख के तुमला हार्ट अटैक हो जाथे। इतना बदल गेंव, लेकिन कुछ नहीं बोल पाएंव दाई, मने मन के गुसिया गेंव। अउ काबर झगरा करथे ददा, महूं अड़हा आदमी, सबके धान पान में बीमारी लगे, दवाई पानी छींचत हे। हमर घर किथे दवाई छींच देते, माहू ह लग गे हे, सबो ल चुचर डरही त हम काला चुचरबो। ये ओकरे झगरा हे, महूं कथों सही बात तो कहत हस हो। मैं केहेंव, स्प्रे वाला घर गेंव, दे भैया तुंहर स्प्रे ला जी। ओ बेचारा बताइस ड्रम ह बने हे गा, पाइप ह फट गे हे कि, तब फटलो लानते तेके जगह गोद गोदा नहीं हो जातिस गा। भाई के दूसरा व्यवस्था करहूं कहां लगे। अरे, मोला त आज गांव के सियान मन बताए हे, ग्राम सभा खाका डालबे, भुलावत हों, पहली बस्ती काम करहूं, ओकर बाद घर दुआर के बुता ल देखहूं। चलना चाहिए। अरे पुन्नी के चंदा के अलग चमक है, पुन्नी के चंदा के अलग चमक है। मोर मयारू संगी के बाते अलग हे, मोर मयारू संगी के बाते अलग हे। पुन्नी के चंदा के चमक हे, पुन्नी के चंदा के अलग चमक हे। मोर मयारू संगी के बाते अलग हे, मोर मयारू संगी के बाते अलग हे। सुनो, सुनो, सुनो हो रे भाई हो, आज हमर गांव में ग्राम सभा के मीटिंग रखे गे हे, जेमा गांव के जम्मो सियान, लोग लइका, डोकरी डोकरा, नोनी बाबू, छेरी बोकरा, मई पीला, सकलाते जाव रे भाई हो। ते हाथस ओ दाई, पीरा ल हम जान। पारत में पोटा हे पार चढ़ जथे। कभी कभी त लगथे का नाव लेके मर जती तइसे लगथे। फेर सोचथों, मैं मर जाहूं छत्तीसगढ़ में शेर बाँचेच कतिक हे। मन ल थाम लेथों, चल ए पारा होगे, ओ पारा निकलबो। मोर मयारू संगी के बाते अलग हे, मोर मयारू संगी के बाते अलग हे। मैं मैं तो डायरेक्ट पटेल घर ते नहीं आ गेंव। गांव के सियान हे। एके झन काबर जाहूं, बुलाथों, साथ में चलबो। ए, कहाँ जी पटेल? ए पटेल। कनो जी। या, बड़ा विचित्र इंसान हे गा। पटेल कथों त कनो जी कथे। मैं हारी परई हों जी। आ, दुनों झन के दरी उसनाबो। ए पटेल, हाथ गोड़ ला सकेल, कपाट ला ढकेल। ओ, मोला अच्छा नहीं लगे ऐसे आदमी। जयराम कोटवार, काबर चिल्लाथस जी? जयराम करथस, समझ नहीं आय, भीतरी में का बुता करथस? अरे भाई, कुछ काम रहिस होते त अंदर में नहीं आते? कैसे नहीं जाबो दादा, भीतरी में का करथस ने का? ए, कोई आपसी बात रहिस होते कथों। जमाना खराब हे। कैसे? तुंहर भीतरी घर में नहीं हूँ, पैसा कौड़ी रखत हस, पैसा ल देखथे त आदमी के नियत बिगड़ जाथे। उही पाय काकरो घर नहीं खुसरंव। अच्छा, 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 चल ठीक हे, ठीक हे। का रखे? ये तंबाकू कोटवार। ते गांव के पटेली कर, तोला होश नहीं? अरे का होगे बता ना। लइका मन के सामने तंबाकू माकू खाबे, अच्छा बात? वो तो बने बात तो का बने बात हे? बस्ती के लइका ल जैसे संस्कार देबे वैसने काम करही। गांव के लइका सियान हे, तंबाकू खात हे, अच्छा चीज होही त, ऐसे कहिके लइका मन नहीं समझही। अरे नहीं खाय लइका मन जी। काला नहीं खाही? फेंको। फेंको ला। चल फेंक दे छोटा। फेंक, हो। चल फेंक। रुक, रुक, रुक। थोड़ा सा मोला दे, ओकर बाद फेंक देबे। ये बता, ते जात कहाँ? अरे, आज तो ग्राम सभा हे का जी। हाँ। ते गली तरफ से हांका डालत आत हस ना। हाँ। मैं आवाज सुन, चल जाबो, चल। अच्छा, अच्छा, आओ, चल, जल्दी चल। चल, चल। ए, साहू जी, ए, साहू जी। काय जी? कैसे, ग्राम सभा नहीं जाना हे जी? अरे, ग्राम सभा में जाए बर तैयारी करत रहेंव जी। जय राम, जय राम, जय राम साहू जी, जय राम साहू जी। बात ये हे ना साहू जी, भाई ग्राम सभा में जाबे तो अपन पक्ष के आदमी रथे ना, तो बोले में दमदार रथे जी। अपन पक्ष के आदमी से दबा रथे जी। बिल्कुल सही बात ना साहू जी। वाह, जय राम कोटवार। वाह, जय राम, जय राम। पटेल। जय राम, जय राम, जय राम। जय राम जी साहू। जय राम जी, जय राम जी। ताहू मन आहो। हाँ जी, हाँ जी। आहो त खाहू, नहीं त बड़ पछताहू। ऐ, मैं हे पेछुआ गे हों तइसे लागथे। यहाँ सब झन आके चमचमा के बैठे हे। ओ हो हो हो, बाप रे, बाप रे, नजर नहीं ठहरेगा। अरे, महूं जाहूं मीटिंग में, एकाध ठन आवेदन देहूं, मोरो पास हो जाही ते हो जाही। चलो मीटिंग डहर चलथों। हाँ, हाँ, हाँ। ए डोकरा। राम राम। राम राम करत हस, तोर ब्रेक सुखा गे हे का? राम राम कथों कोतवाल। सियान मन ला राम राम नहीं बोल सकस? राम राम पटेल। राम राम। राम राम। त वो परौनी दिखत तोला का? जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। त ए का चीज हे तो? ए का चीज? ए काय हे? एकर बिना राम राम ह नहीं निकले कोतवाल। मने तोर पुरखा के सियान मन के घला अइसे हाले हे। अलकरहा गोठिया। ए पटेल, हाँ। आह, ततका समय देखथों सरपंच नहीं दिखत हे। अरे महूं देखत बाकी सरपंच नहीं दिखत हे। हाँ। ओकर घर वाला आहे, पूछना जी। ए, कैसे का? हाँ जी। सरपंच कैसे नहीं आय? सरपंच? हाँ। अरे मैं तो हूँ जी। त लुगरा ल कहाँ छोड़े? त कैसे मैं लुगरा पहनूं? अता महिला सरपंच हे का गा? वो तो हवे जी। उही ल पूछत काबर नहीं? त बात ये हे न यार कोटवार। हाँ। अरे मैं जिहाँ जाथों ना, त मोर आँखी नी जाय जी। ए संस्कार हे मोर या। कैसे साहू जी? बिल्कुल भाई। तब जी। मने आप मन जाथो तिहाँ वो नहीं जाय। वो नहीं जाय। अब मान लो जाय तुमन घर में जात हो। हाँ, हाँ। त वो दूसरा घर नहीं जात हो। कैसे बात करथस कोटवार? वो का दूसरा नहीं जी? अता तेही बोलथस मैं जाथों तिहाँ नहीं जाय। घर की बात थोड़ी करथों यार। हाँ। मैं चार झन में जाथों ना, ते वाली बात करथों। अरे भाई, ग्राम सभा में सील सिक्का दस्तखत के जरूरी रहिथे। करही कोन? तो ओकर चिंता काबर करथस यार? अरे मैं घर में जाहूं, हाँ। अउ सील मरा के दस्तखत करा के ले आनहूं। तुमला का चिंता हे जी? मने दस्तखत करवाए घर जाबे। तब जी। त तो रात ले हमन अंडा भुंजी खाबो। चल देखते भाई। से बात करथे। अरे भाई, कोई अधिकारी आगे तो जवाब कोन दिही? मैं तो दूहूं यार। यो, जानो मानो मैं ही सरपंच हूँ, मैं तो दूहूं यार। एला सबके बता। देखे जी साहू। हैं? मैं तो दूहूं यार। अरे ठीक तो कहाथे जी। भाई, जब सरपंच के पति स्वयं आए हे, त तोला अउ का चाहिए जी? मैं हा तोला बहुत दिन के देखत हँव। वाह, देखत हस का? ते हा मोर बर प्राइवेट जलथस। देखे? जले ही मांगे भाई। एक तो सियान आदमी के तो लिहाज करथों। हाँ। अब बोल दूँ तो बुरा लग नहीं तो का बोलना हे तेला बोलना यार। देख, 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 मोर टेंशन भर मत देवाबे ना, मैं बता। टेंशन वाली का बात हे जी? का बोलना हे तेला बोलना। बोलना का? हाँ, कैसे तेली आदमी होके बधिया खाथस? एक मिनट, बेचारा समाज में चले कुछ भी बोल सकते हैं। अरे, पूरा समाज मोर बदनाम कर दिस भाई। जी। तभी पाय के नहीं बोलो। तो कुछ ही बोल देबे जी। तीन के बोल, बोल। तो इसने बोलबे जी। अता निपटाउन जी। अरे, सदा दिन निपटा हे। आवाज भी निपटाबो। मैं आवेदन जमा करवा। करवा। जतिक भी आहो ग्राम सभा में काका काकी, मौसा मौसी, फूफू फाफा, जम्मो झन से निवेदन हे, जौन जौन आवेदन ला, चाहे प्रधानमंत्री आवास हो, निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन की छेरी खोली, तत्काल आवेदन जमा करो, बारी बारी से निर्णय करबो, देना हे कि नहीं देना हे। लगा। आहो, हाँ। जल्दी जमा करवा। हट ले ला। अरे, ये कोतवाल हे जमा कइल कथे, जब हम धर के लटके हो देखे, एक झन लइका ला लक्कड़ धक्कड़ लिखवा हो, अउ ये तो भुला गेंव का गा। हाँ, ये दे, हावे, हावे, हावे। ये पटेल, ये दे पढ़ दे तो दादा, ये आवेदन हे। देन तो पढ़हूँ। एक झन लइका लिखवाय हँव। आहो। हाँ, हाँ, पढ़ दे। एक आवेदन आज मैं पढ़हूँ, तुमन पढ़हू गा। धरेस का जी? हाँ। अरे पढ़ ना जी, सुन ले तो। चल ठीक, मैं पढ़त हँव ना। हाँ, हाँ, पढ़ दे, पढ़ दे। प्रति श्रीमान सरपंच महोदय, ग्राम पंचायत असोगा। अरे, अरे। आक मात्रा तोर ददा पढ़ही। अरे छोटे छोटे बात ला कथस। का छोटे छोटे बात हे? मात्रा म संसार चलत हे, बात करथस। संसार लिखाय हे, बीच के स के मात्रा हटा दे, ससा नहीं हो जाय? हाँ, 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 हाँ। तरीका से फिर से पढ़त हँव ना। पढ़ दे, पढ़ दे, पढ़ दे। प्रति श्रीमान सरपंच महोदया। लाइन में आय। ग्राम पंचायत असोगा। हैं? विषय प्रधानमंत्री आवास दिलाने तो बाबत। ओके। नम्र निवेदन। प्रधानमंत्री आवास? हाँ। अरे डोकरा नहीं मिल सके जी। अरे पढ़न तो दे जी। तो पढ़े का जी? वाह। योजना का करे? अरे गरीब मन के भैया। तो डोकरा तोला भरे बजे दिखथे। हमर पंचायत अच्छा उही से गरीब दिखथे। आ, त आवेदन आइस का गा? आइस का जी? हाँ। पढ़िस का जी? हाँ। ओकर निराकरण बता थन कि नहीं मिल सके। तब ये ग्राम सभा तुंहर बेआराम कर डरथे। कते ग्राम सभा बेआराम होथे जी? त कते फैसला दुए झन कर डरथे। अरे सही बात हे, फैसला करथन हम। थोड़ा थोड़ा बात ला राजनीति में लेथो। ये तो व्यक्तिगत है सर। अरे डोकरा मिलती तो कोटवार ला बरे ला। अरे गांव के विकास के बारे में सोचो समझो। अरे विकास के बारे में सोचथन समझथन तभी बात करथन कोटवार, हम ऐसे बात नहीं करन। ऐसे बात करथा तो हुआ। बात ये है ना रे भाई। हाँ। अरे भाई डोकरा योजना फायदा मिल चुके हैं। मिल जा रहा। चुपचाप मिटका। हमें नहीं बोला। वाह, तुला मिले जी? कते कर मिले हे? अरे पिछले बार तो इंदिरा आवास मिले त घर बनवा जी। अते होथस कोन? वो मैं? हाँ। अरे मैं सरपंच होथों, मोर पंचायत के, समझे? अरे सरपंच तो तोर पत्नी हे। एक तरफा बोले से। हाँ, कोटवार। हाँ। भाई, मतलब सेटिंग नहीं। कैसे कर देबे? अरे, का कर देबे? चिल्ला मत, अरे, झगड़ा मत हो। ए, डोकरा, ए, डोकरा, अरे, झगड़ा मत हो। अरे, चार ठन के चल। ए, अरे, झगड़ा मत हो। अरे, अरे, झगड़ा मत हो। अरे, झगड़ा मत हो। अरे। ए, ए, ए। ये डोकरा, ते ज्यादा छटपटा मत। ये तो ते सियान हो गए, तो अपना हड्डी रख दीजिए बुला तुम्हें। राम समझ तमाशा करे, सब का थका जी। ओला समझा ना कोटवार। रेंगना डोकरंडा। वह कोंटा म जाके अउ ऐसे हला डारबे, जा। जा बेटा। वह कोंटा म हला डारबे, जा। हाय बाबा रे। बाँच गे, बाँच गे। छाती के बाहर पटक दे रही, फट ले परान छूट जतिस, मोर बाई रांड़ी हो जतिस आई। स्थगित ग्राम सभा। होना चाहिए ना जी, ये अइसने झगड़ा लड़ाई में का गता ला ग्राम सभा हो जी? तहूँ सियान आदमी हो, ढीला घनी गोठियाते गा। तो तहूँ गांव के कोटवार हस, तो शांति से बात नहीं कर सकते जी? अरे शांति से रोज के बातचीत चलत रही। हाँ। ओकर घर वाला ह जान डरिस। कते शांति कहा तुम्हें? हमर पड़ोसिन ला। तोर पड़ोसी पर कथों, प्रेम से बात करथे, ये चीज कहाथों। त ते मोला काबर तनियाथस जी? हम नहीं तो तनियाथों जी, त ते चुपचाप खड़े हस का? तोर कर चीज बस भर के रख, देखा मत। अरे मोर चीज बस ला मोर कर भर के राखहूँ कोटवार, तोला नहीं दे देंव, समझे? अरे गोड़ा। अरे गोड़ा। रे गोड़ा। रे गोड़ा। ले देखे, घर में आके देखथों, कपाट एती खुल्ला हे, एती खुल्ला हे। एक झन लइका हे, पढ़त लिखत हे, फेर कन्हो अक्कल नहीं हे। कोई जन कोन डहर के समझ नहीं आथे लइका हे। अब मैं कोन डहर खोजे ला जाहूँ? काका, ये पार में गे हे। काका, ये के भाठा में गे। समझ नहीं आय लइका के मारे मोला हलाकान कर डारिस, परेशान कर डारिस। अब मैं कोन डहर खोजे ला जाहूँ? अरे एती ला खोजंव कि ओती ला खोजंव। हलाकान कर डारिस, समझ नहीं आय। अरे एती ला खोजंव कि ओती ला खोजंव, खोज डारेंव चारों डहर ला। मयारू बेटा तरसत हावे मोर चोला, मयारू बेटा तरसत हावे मोर चोला, मयारू बेटा तरसत हावे मोर चोला। एती ला ले आ गेंव बाबूजी। बेटा रमेश। हाँ बाबूजी। मैं तोला कहिथों बेटा। कइसे गा? पढ़त लिखत हस, डेंग डेंग ले बाढ़ गे हस, फेर कन्हो अक्कल नहीं हे, कहाँ कथों? कहाँ जाथस, कहाँ आथस? थोड़को बता के जाते त नहीं बनतिस का? घर में आके देखथों कपाट एती खुला हे, एती खुला हे। अच्छा लगथे त खुला करके जाथस ते। अरे बाप रे, लगथे आज बाबूजी मोर बर बहुत जोर से गुस्सा हो गे संगवारी हो। का करबे यार, गुस्सा करथे, पर बड़ा मयारू हे। ए बाबूजी, मैं अभी ले चाहों, अउ ते मोला अतेक खिसियाथस गा? कइसे नहीं खिसियाहूँ? एती खुला हे, एती खुला हे। अच्छा तो कहत हँव, का कहत हँव? बाबूजी, ते चिल्लात काबर हस? मैं तोला बता के नइ गेंव कहे बर। अउ नहीं तो काबर चिल्लाहूँ? बाबूजी, हमला जाए बर टाइम होत रहिसे, अउ अपन घर में रहिस नहीं, अब हम कोन ला बताबो? हाँ, हाँ, बात सही हे। अब बिना मतलब के खिसियात। बस बेटा, बस रे। आ बेटा, आ बेटा। बाबूजी। ओए। दरअसल तोला पता नहीं हे गा। का बात के? मैं तो ब्लॉक ऑफिस गे रहेंव बाबूजी। ब्लॉक ऑफिस गे रहे? हाँ बाबूजी। का काम लेके गे रहे बेटा? बाबूजी। हाँ। मैं अपन पढ़ाई लिखाई के बारे में तोला बताहूँ, अउ ते पढ़े लिखे नहीं हस, काला जानबे गा? हाँ, हाँ, बात तो सही हे बेटा। लेकिन एक बात हे बाबूजी, जब भी मैं कोनो डहर ले आथों, त तोला घर के आघू गली में देखथों, अउ गली में खड़े होके एती ओती चारों डहर ला देखत रहिथस, अउ बार बार रवि, रवि करके चिल्लावत रहिथस। ए बात मोला अच्छा नइ लगे बाबूजी। ओहो, बेटा। हाँ। ते कहिथस बेटा, मोला रात दिन गली गली चिल्लावत रहिथे कथस गा। हाँ बाबूजी। बेटा रवि, तेही तो मोर एक झन दुलरवा कस बेटा हवस रे। हाँ। जब तोला मैं नहीं देखों ना, त मोर मन लगे रहिथे कि बेटा रवि कोन डहर चल दिस, कोन डहर चल दिस। अइसे कहिके तोला गली गली चिल्लावत फिरत रहिथों बेटा। ओहो, मोला माफ कर दे बाबूजी। बेटा। मैं तोर मन के बात ला समझ नहीं सकेंव गा। अउ मोर कारण ते अब बहुत दुख तकलीफ उठाथस ना। अउ सही बात ला कहथस बाबूजी। काबर कि हमर घर में जिए अउ मरे बर केवल दुए झन तो हमन बाबूजी, बाप अउ बेटा। मोर माँ हर तो मोला बचपन के छोड़ के चले गे दुनिया ले। मैं तो अपन माँ ला एक नजर नहीं देखे हँव बाबूजी, लेकिन ननपन के तोरे गोद में पले बढ़े हँव गा। ये मोर जिंदगी में केवल बस बेटा, बस रे, बस रे, बस बेटा। ठीक हे बाबूजी, आज के बाद तोला कभी दुख तकलीफ नहीं देंव गा। अउ जब भी मोला घर से कहीं जाना रही, त तोला बिना पूछे या बिना बताए घर से बाहर कदम नहीं रखों बाबूजी। नहीं जास ना? हाँ गा। ठीक हे बेटा। ए बाबूजी। काय? सुन ना। हाँ। मोला ना अब्बड़ जोर से भूख लगत गा। खाना बनाय हस नहीं बाबूजी? ते जानत हस ना, मैं सबेरे के खाना नहीं खाय रहेंव। चल ना बाबूजी, पहले हम दोनों खाना खा लेथन, ओकर बाद में बैठ लेबो, फिर सुंदर लगा के दोनों बाप बेटा गोठिया लेबो गा। बेटा रवि। हाँ। ते खा ले बेटा, मोला भूख नहीं हे गा। का? हाँ बेटा। एकर मतलब ते मोर से पहले खाना खा डरे? नहीं, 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 अइसे कभी नहीं हो सके बाबूजी। अरे मोर बिना खाना तो खाना, तोर हाथ के कौड़ा नहीं, फेर कहिथस मोला भूख नहीं। बाबूजी, लगथे ते अभी भी मोर बर बहुत जोर से नाराज हस गा। ठीक हे बाबूजी, मोर से नाराज हस तो नाराज ही सही, लेकिन कम से कम थोड़ा बहुत खाना ले तो खा लेबे बाबूजी। चल आ जा ना गा, आ जा ना बाबूजी। नहीं बेटा, ते खा ले बेटा, मोला भूख नहीं हे गा। ए, आज तोला का हो गे बाबूजी, ते कइसे मोर संग में बहके बहके बात करथस गा? अरे आज तो मोला कुछ समझ नहीं आथे तोर बारे में बाबूजी। जइसे घर में आहँव, ए घर के माहौल मोला बदले बदले नजर आवत हे। अरे वो दिन ले मैं स्कूल कॉलेज ले पढ़ लिख के आँव, चाहे कोनो डहर ले घूम फिर के आँव, मोर संग में ते हंस हंस के बात करस। अउ आज तोला देखथों ते अपन शकल ला छुपा छुपा के गोठियावत हे। बाबूजी, आज तो ये तोर होंठ में मुस्कुराहट नजर नहीं आथे मोला बाबूजी। ये तोर शकल बिल्कुल हदासी हदासी लगत हे। मोर से कुछ गलती हो गे का बाबूजी? नहीं बेटा, नहीं रे मोर बेटा। तो का बात हे, मैं तोला अतका परेशान कभी नहीं देखे रहेंव। हाँ। जानना चाहत हस तो मोर मयारू बेटा। हाँ। आज ग्राम पंचायत के ग्राम सभा के मीटिंग होथे बेटा। हाँ। मैं एक ठन आवेदन लेके गे रहेंव प्रधानमंत्री आवास योजना के तहत। ये तो बहुत सुंदर के बात हे बाबूजी। ओ, आवेदन गाँव के पटेल हर पढ़े। हाँ। वो तोला सुन के वो सरपंच पति नहीं देंव करके आज मोला ग्राम सभा के बीच में धक्के मार के सरपंच पति! अगर वो जगह में होते बाबूजी तो अच्छी तरह ना बता देते कि बुढ़ा बाप के भी पैसा रहे करके। वाह सरपंच पति वाह, बहुत सुंदर काम करिस गा। आज देखे बर मिलिस कि हमर गांव में तइसने ढंग से सियानी करथस। हमर जइसे गरीब आदमी ला अपन पांव के धुर्रा समझ के ठोक कर मार देथस। काबर? काबर कि ते हमर गांव के बहुत बड़े आदमी हस ना। शायद यही खातिर आज हमर जैसे गरीब आदमी ला समझे बर बहुत बड़ी भूल कर लेस तेहर। लेकिन कोई बात नहीं, अरे एक दिन, एक दिन जब भी समय मिलही तो हमू बता देबो कि गरीब आदमी के घलो ओतका ही मान सम्मान होथे जतका अमीर आदमी के सम्मान हे। ए बाबूजी, बस ये छोटे से बात लेके अब ते खाना पीना ला छोड़ देबे तो कैसे बनही गा? बेटा, हाँ। आज ले ते छोटे से बात करथस गा। हाँ। बेटा रवि, ते जानत हस, ये तोर बाप बूढ़ा हो गे, मगर काकरो हाथ से मार नहीं खा रिहिस बेटा। बाबूजी। लेकिन आज वो सरपंच पति ग्राम सभा के बीच में, चार झन के बीच में आज मोला धक्का मारिस बेटा, रोवासी लगथे, दुख लगथे गा। ए बाबूजी, छोटे से बात ला सोचत हस। बाबूजी, हमन गरीब आदमी अन गा, अउ हमन ला सुन के रहना हे। अउ ते तो जानत हस ना, अरे ते का, हमर बस्ती के हर इंसान ला पता हे बाबूजी कि कैसे कैसे ते गरीबी स्थिति में मोला पढ़ाए लिखाए हस, ताकि एक दिन मोर बूढ़ा अवस्था में मोर बेटा मोर सहारा बन जाए कहिके। आज मैं तोर जिंदगी भर के सपना ला पूरा करके घर में आए हूँ। का हे बेटा? हाँ बाबूजी, मैं तोर सपना ला पूरा कर डरे हूँ गा। कैसे गा? बाबूजी, हाँ। आज यही हमर गांव के पंचायती में ना, ये तोर बेटा हर पंचायत सचिव बन गे हे बाबूजी, पाँव परत हूँ गा। मतलब नौकरी वाला? हाँ बाबूजी, मैं तो नौकरी में लग गे हूँ, मैं अपन पंचायत के सचिव बन गे हूँ गा। शाबाश बेटा, शाबाश। आज तोर बाप के एक ठन सपना रहिस बेटा, कि आज मोर बेटा नौकरी लग जाही और अपन बाप ला सुख से पालही पोसही करके। हाँ बाबूजी। आज तोर बाप तोला एक पैसा जोड़ के आज तोला पढ़ाई लिखाई दुनिया में चले के काबिल बनाइस बेटा। हाँ बाबूजी। आज ते अपन बाप के सपना ला पूरा करके दिखा दे बेटा। बस बाबूजी, बस। अब तोला चिंता फिकर बिल्कुल नहीं करना हे। हाँ। अब तो खुश हस ना? हाँ बेटा। ठीक हे बाबूजी, तो एक काम कर ना गा, अब ते खाना खा ले अउ सुंदर आराम कर ले। ठीक हे बेटा। अउ अच्छा सुन, मोला कुछ काम याद आ गे हे बाबूजी, तो मैं सरपंच से मिलके जल्दी आवत हूँ। का कहे? बाबूजी, मैं सरपंच से मिले बर ओकर घर जाहूँ सोचत रहेंव गा। बेटा रवि। हाँ। ते सरपंच के घर में जात हस बेटा। हाँ बाबूजी। सरपंच के घर में जाके उल्टा सीधा मत बोल दे बेटा। हाँ बाबूजी, ए तोर बात के जरूर ख्याल रखहूँ। नहीं कहा। जात हूँ, जल्दी आ जाऊंगा। जा। बेटा, मोर बेटा नौकरी वाला हो गे, हमन आराम से रहना हे अउ सुख से बेटा जाबो, अब जाबो। ए लक्ष्मी, ये किरण की माँ। अरे का होगे किरण के बाबूजी? आज त बड़ खिसिया खिसिया असन दिखत हस या। अरे आज तो मोर दिमाग खराब हो गे हे। काला बतावँव मैं तोला। का होगे कथों? अरे का होगे कथस? वहाँ ग्राम सभा में बहुत जोर से झगड़ा होय ना हमन हा। आई झगड़ा होगे? तब? आई त ते हा काकर से झगड़ा होगे या? अरे गुरु डोकरा, गुरु डोकरा। फेर ना प्रधानमंत्री आवास के फंसा दे रहा हे भाई। आई पिछले साल ओकर खेत ले समतलीकरण करवाएन। ओकर घर में शौचालय बनवाएन, ओला का चीज के कमी हे? ए, का चीज ओला नइ देन जी, का चीज ओला नइ देन? अब का कहत हे, मोला प्रधानमंत्री आवास चाहिए कहत हे। आई? मैं केहेंव तोला नइ मिल सके कहिके? बने केहे। बने केहेंव नहीं? बनेच केहे। तो पटेल का कहय, डोकरा ला कैसे नइ मिल गा भाई? आई वो पटेल वो पटेल। जब ले हमर सरपंच में जीते ना किरण के बाबूजी, तब ले पटेल के आँखिया फूटी जाथे। सब तो करथे भाई आदमी हे। ये सरपंच के घर में आ गेंव संगवारी हो। अब पहिली पता ये कर लेथों कि घर में कोनो हावे या नहीं हे। ये सरपंच घर कोनो हावो जी? किरण के बाबूजी। हाँ, किरण की माँ। आई अंगना में कोनो आवाज लगाथे अइसे लागथे या। अच्छा, कोई आवाज लगाथे? हाँ। भाई, मैं भी जाके देखता हूँ। हाँ। अरे, कोन हो जी? जय राम दाऊ जी। जय राम जी, जय राम जी, जय राम जी। सरपंच घर में हवे गा? आवत हों जी। या, आप मन भी सियान आदमी होके मोर साथ मजाक करथो भाई। मैं पता सरपंच के पूछथों अउ आप मन कथो मैं हवों कहिके। मजाक नइ करों जी, मैं तो सही बात करत हों। अरे भाई, हमर पंचायत में तो महिला सरपंच रहिसे, तो फिर आप मन कब ले बन गेव भाई? ओ, आप मन तो पढ़े लिखे हो, जानत हो। कैसे गा? एसपी मतलब सरपंच पति हरों मैं हा। अच्छा, तो आप मन सरपंच के पति हरो। खैर, कोई बात नहीं दाऊ जी, पहली बार आप मन सन में मुलाकात होइसे, तो चिन्हे पहचाने में धोखा होगे भाई, क्षमा चाहत हूँ। मैं क्षमा के का सवाल हे जी? हाँ। अरे नहीं जानत रहे तो पूछ पा रहे हैं ना। सही बात हे दाऊ जी। तो मैं ये जानना चाहत रहेंव गा। का बात ला जी? का अब ये हमर गांव के सियानी ला आप ही मन करत हो दाऊ जी? हाँ, मोरे सियानी चलत हे जी। ओ, तो कैसे चलत हे आपके पंचायती राज? अरे मोर सब सरपंच के रहत ले ना, मोर पंचायत के कोनो गरीब ला तकलीफे नहीं हो सके जी। अच्छा। तब जी। वो कैसे भाई? वो ऐसे कि एक से एक योजना लाथों। योजना? यानी कि काम खोलथों। अच्छा, अच्छा, अच्छा। ता गरीब हमला काम मिले, हाँ। ओकर पेट चले। वाह दाऊ जी वाह, कतका सुंदर आपके सोच हे गांव के प्रति। अरे सबसे पहले तो आप ला गरीब आदमी के दुआ लगही भाई। काबर? काबर कि जम्मो गरीब आदमी के रोजी मजदूरी ह चलत हे, त संगे संग में उनकर जिंदगी घलो चलत हे भाई। बिल्कुल सही बात हे भाई। और सबसे बड़ी खुशी की बात तो ये है दाऊ जी, हाँ, हाँ। यही गरीब आदमी के संगे संग ना आज हमर गांव के जो विकास हे वो बिल्कुल दिन ब दिन होते जावत हे दाऊ जी। बिल्कुल सही बात कहे जी, आप मन तो बिल्कुल ही सही बात कहे। हाँ। अरे मैं हूँ बड़ा विचित्र आदमी जी। कैसे गा? बात बात तो बैठे ल घला नइ कहाथों भाई। हो जाथे दाऊ जी। अरे अंदर आ जी, अंदर आओ। ए हरी, अरे हरी। आवत तो हँव ददा, काबर चिल्लात हस गा? घर में मेहमान आहे बेटा, तोला कुर्सी लगाय चिल्लात हों रे। हमर घर में मेहमान आहे, मैं तुरंत कुर्सी लगा। हाँ, जल्दी कुर्सी लगा। हाँ, लगात हँव गा, एकदम खिसियात रथस। जय राम जी की साहब। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम, जय राम। ओहो। चलो बैठो, आराम करो। अब हमर घर में आए हो ना, हाँ। ते जरूर चाय पानी पी के जाना है। बिल्कुल भैया। चलो बैठो। ठीक है। ए बेटी किरण, चाय लान बेटी, घर मेहमान आए हे। हाँ बेटा। ये लो बाबूजी चाय। बेटा, चाय मोला मत दे, घर में मेहमान आहे बेटा, मेहमान ला चाय दे। अच्छा ठीक है बाबूजी, मैं अभी चाय लेके आ जाती हूँ। चलो ठीक बेटा। इतना प्यारा तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहूं, जी करे देखता रहूं। ये जो चाय लाइस ना, मोर या बेटी हरे किरण, अभी पढ़त हे। अच्छा, ये आप मन के बेटी हरे? हाँ जी। ओहो, फिर ये तो बता दव जी, आप मन के परिवार होथो भाई? हमन तीन परिवार होथन जी। अच्छा। एक झन हमर बेटी, हम दोनों झन। बस? तब जी। अरे भाई, अब अभी वो कुर्सी लगा के गिस, वो कोन हरे गा? वो तो मोर के नौकर हरे जी। अच्छा, तो आपके घर में नौकर भी है। चलो कोई बात नहीं दाऊ जी, आपके घर परिवार के बारे में जान के मोला बहुत खुशी होइस, पर आपके घर में कोई काम लेके आ रहे हँव मैं। काम लेके? हाँ। अरे का काम लेके आए हो जी? वो का है दाऊ जी, आप मन याद करो ना, बहुत पहली के बात है, आप मन कुछ पंचायत तरफ से आवेदन डाले रहे। पंचायत तरफ ले आवेदन? अच्छा हाँ जी, का है ना, सचिव मांग बर आवेदन डाले रहेन जी। हाँ, तो मैं जो है ना, आपके पंचायत में सचिव बन के आया हूँ। ओ, आप मन सचिव हो? हाँ। अरे, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। मैं सोचे हूँ दाऊ जी, हाँ। भाई मैं सचिव तो बन गया, पहले मैं सरपंच से मिल लेता हूँ, ये सोच के तत्काल आपके घर आ गया हूँ। ए, बहुत अच्छा करे आप मन। हाँ। का है ना, सरपंच और सचिव कोई तालमेल में बैठ गए। हाँ, हाँ। अरे, पंचायत चलाना तो बड़ा आसान है जी। सही बात है दाऊ जी। सरपंच और सचिव कोई तालमेल नहीं बैठिस ना, हाँ। तो पंचायत चलाना थोड़ा मुश्किल हो जाथे। मुश्किल हो जाथे। तो आप मन मोर से मिलना हो ना, बहुत अच्छा करे आप मन। बहुत सुंदर आपके सोच हे दाऊ जी। अरे भाई, हमन अपन पंचायत के सियान होथन। अरे सरपंच और सचिव कहत लागे। सही बात है। है नहीं? हाँ भाई। जब हम दोनों की एकता सही रही, तो वे सारी पंचायत हा एकता में रही। अउ हमरे दोनों झन में ठिकाना नहीं रही ता। कहाँ पंचायत एकता में रही जी? अउ जब पंचायत हर एकता में नहीं रहे ना दाऊ जी, हाँ। तो ओकर से का हे, गांव के जो व्यवस्था है वो बिगड़ जाथे। वो बिगड़ जाथे। फिर पारा पारा में फूट हो जाथे, लड़ाई झगड़ा चालू हो जाथे भाई। गांव के विकास से मुड़ जाथे जी। पूरा के पूरा विकास से मुड़ जाथे। तो अपन ला ऐसे नहीं करना है। नहीं करना है भैया। अतका सुंदर हमर गांव के खूबसूरत भविष्य के बारे में हमन ला सोचना है। सोचना है जी। तो इसलिए मैं सोचत रहे हूँ दाऊ जी कि आज हम दोनों कसम खा लेथन कसम खा लेथन ना जी। कि आज के बाद हमर पंचायत ला एकता बना के रखना है। हमर गांव के विकास जो करना है। विकास करना है। अरे, मैं तो एक ठन बात ला पूछूं करके भुलावत रहे हूँ दाऊ जी। का बात ला जी? आपसे मिले बर जब आत रहे हूँ, हाँ। त आधा बीच में मोला कोटवार से भेंट हो गे। अच्छा। तो बतावत रहिस भाई। अरे, का बतात रहिस जी? आज ग्राम सभा की मीटिंग रखे गे हे करके, तो का ये सही बात है दाऊ जी? हाँ, ये सही बात ना जी। अच्छा। अरे, पिछले हफ्ता रहिस हे। अच्छा। कुछ झगड़ा झंझट के निरस्त हो गे। ओ। तो आज है ना जी। ऐसे बात है। हाँ, हाँ। तो बस दाऊ जी, मैं यही बात ला जानहूँ करके आप संग चर्चा करत रहे हूँ। अच्छा। तो मैं ये सोचत रहे हूँ दाऊ जी, भाई अब हमर गांव में ग्राम सभा के मीटिंग ला रखबो, त हमर गांव के महिला पुरुष सबके सब तो सकलाहिच रही। वो तो सकलाना चाहिए जी। अउ आप मन जम्मो सियान तो रहिबेच करहू भाई। रहिबेच करबो भाई। है नहीं? हाँ, हाँ। तो मैं सोचत रहेंव दाऊ जी, जइसे मैं भी ग्राम सभा में आहूं, तो आप मन जम्मो सियान मिलके मोर कार्यभार ला सौंप देतेव का कहत रहेंव। अच्छा, ठीक हे, मिलथन फिर। अइसे? हाँ। तो फिर अभी मैं घर निकलथंव। अच्छा, ठीक हे। वहीं मिलबो पंचायत में। हाँ, ग्राम सभा के मिलथन ना जी। बन जाही का? बनी ना। तो फिर मैं निकलों। हाँ, ठीक हे। नमस्ते, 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 नमस्ते। आई किरण के बाबूजी। हाँ, किरण के माँ। आई अंगना म आय रिहिस ते कोन हरे या? इही तो नवा सचिव हरे। इही नवा सचिव हरे या? हाँ, सचिव मांग बर फार्म में दस्तखत कराए किरण के माँ। आई दस्तखत तो करे रहेंव महूं हा। इही तो नवा सचिव हरे या। ए किरण के माँ। हाँ। अरे तोर बारे में कुछ समझ नइ आय यार। आई? अरे ते कहाँ आथस, कहाँ जाथस, कुछ समझ नइ आय भाई। किरण चाय लानिस हे। आई मोला किही? कोन ला? आई मैं हा तो मौसी करा बइठे ल गे रहेंव। ना या मौसी आय नइ हे, तुंहर करा बइठे मैं हा। हाँ, तोला तो मौसी करा, ते तो पड़ोसी करा बइठे फुरसत रहे किरण के माँ। अरे समय के ख्याल करे कर, समय ला देख, अउ लइका स्कूल भेज। समय के कीमत ला महूं जानथंव किरण के बाबूजी। हाँ। किरण के सहेली मन आय रिहिस हे। अच्छा। सब्बो बहिनी ना, हाँ। घर में सुग्घर लगा के खाना खाइस हे। ओकर बाद ना कापी पुस्तक ला धर के स्कूल तनी पढ़े गिस या। अच्छा, स्कूल चल दिन? आई त या। एक काम करबे किरण के माँ। का काम हे या? अरे हरी थोरा लापरवाह हे, विही ला समझा देबे कि भैंसा मन ला खेत डाहर लेगही। मैं तो जरूरी काम ना पाटन जात हंव। हाँ। हाँ। का बात हे ममता सीमा, आज तो बड़ खुश लगत हे या। ए किरण। हाँ सीमा। ते मोला पूछे? हाँ। मैं रायपुर गे रहेंव या। रायपुर गे रहेस? हाँ। लेकिन काबर गे रहेस सीमा रायपुर या? नर्स के ट्रेनिंग दिलाय बर। अच्छा, अच्छा, तो रिजल्ट का हे? पास हो गेंव। पास हो गे हस? हाँ। बधाई हो सीमा। Thank you. अउ ममता? हाँ किरण। तहूँ तो रायपुर गे रहेस ना? हाँ। तो तोर का हाल चाल हे या? मैं ना, मैं भी अच्छा नंबर से पास हो गेंव किरण। सही में? हाँ। बधाई हो सीमा, ममता। Thank you किरण। अउ चंपा? हाँ। ते कइसे कहीं नहीं गोठियास? अरे मोर बारी हे तभी तो बताहूँ ना। अरे लेकिन बता नहीं, तो का हाल हे? सच्ची कहूँ किरण, मैं भी फर्स्ट डिवीजन से पास हो गेंव यार। सच में? हाँ। बधाई हो यार। Thank you यार। तुमन तो किस्मत वाली हो, जे उतना दूर रायपुर गेव अउ मेहनत करके पास होके आ गेव यार। हाँ यार। अच्छा सुन ना। का होगे सीमा? अरे ते तो वो शिक्षा कर्मी में फॉर्म डाले रहे का? हाँ सीमा, डाले रहेंव यार। तो रिजल्ट का आइस? ओहो, काला बताओं सीमा, 80 प्रतिशत लाय रहेंव ना, फिर भी मोर नौकरी नहीं लगिस यार। अच्छा? हाँ। ए किरण। का होगे सीमा? वैसे भी ते सरपंच के बेटी हस, आज नहीं तो कल जरूर नौकरी लग जाही। ऐसे बात नहीं हे सीमा, मैं सरपंच के बेटी हूँ, एकर मतलब मोर नौकरी लग जाही कथो? हाँ। ऐसे कैसे होही? जब तक मैं अच्छे से पढ़ाई नहीं करहूँ, कड़ी मेहनत नहीं करहूँ, त पास कहाँ ले होहूँ या? हाँ या। अच्छा ये तो बताओ, हाँ। तुम तीनों झन रायपुर गे रहेव ना, हाँ। त मोला काबर नहीं बुलाए हो? सुन या किरण। का होगे? जब हम तीनों रायपुर गे रहेन ना, हाँ। त मैं तोर पास बहुत कॉल करेंव या। ले देखे, देखे सीमा, कॉल करतिस त एक बार तो मिस कॉल आतिस ना। चल झूठी, तोर मोबाइल बंद बताइस या। मोबाइल बंद बताइस हे? का? अरे हाँ ममता, अब याद आइस हे। वो का हे ना, कुछ दिन पहले मैं अपन मौसी यहाँ चले गे रहे हूँ जगदलपुर। अच्छा। त वो तरफ ना नेटवर्क के बहुत ज्यादा परेशानी रथे यार, हो सकथे एकरे कारण नहीं लगिस होही यार। हाँ यार। अच्छा छोड़ यार वो बात ला, ये तो बताओ रायपुर से मोर बर का का गिफ्ट खरीद के लाए हो यार? ए किरण। हाँ चंपा। मैं तोर पसंद ला जानथों ना। हाँ। एकरे सेती मैं तोर बर लेडी पर्स लेके आए हूँ। सच में चंपा? हाँ। अउ सीमा? हाँ? का खरीद के लाए हस या? किरण। हाँ? मैं तोर बर ना स्पेशल मिनी टॉप लाए हूँ। मोर बर टॉप लेके आए हस? हाँ। Thank you या। अउ ममता? हाँ किरण। ते का लेके आए हस या मोर बर? मैं ना तोर लिए पायल लेके आए हूँ। पायल लेके आए हस? हाँ। तोला तो पता हे ना ममता, पायल मोला कितना पसंद हे। हाँ। तो कब देबे बता ना। सुन ना किरण, हाँ? जो गिफ्ट लाए रहेंव ना, ओला तो मैं घर में ही भूल गेंव यार। हत रे पागल। तो सुन ना किरण, हाँ? जब मैं कॉलेज जाहूँ ना, तो साथ में लेके आ जाहूँ। कॉलेज के समय ना? हाँ। याद से लाबे ना ममता। नहीं भूलों यार। अच्छा सुन ना। का होगे सीमा? ते जगदलपुर से हम तीनों बर का लाए हस? काला बताओं सीमा, तुमन रायपुर गे रहेव ना, हाँ। त बड़े बड़े मॉल में शॉपिंग करे होहू। त या। अउ जगदलपुर में ना मोला टाइम नहीं मिलिस या। अच्छा। त तुम तीनों कोई बर का लेके आए हूँ पता हे? का लाए हस? लॉलीपॉप खरीद के लाए। ए दे नानचुक चुचरे के नाने पागल। ए किरण। हाँ सीमा। सुन ना। हाँ। अब के बार ते जगदलपुर जाबे ना, हाँ। तो हम तीनों के पसंद के लेके आबे। सीमा, मैं वादा करत हूँ, अगले बार जब जगदलपुर जाहूँ ना, तो तुम तीनों कोई के पसंद के सामान लेके आहूँ, ठीक है? हाँ यार। अरे सुनो ना, बात तो बहुत कर दिन, अब ये तो बताओ कि आज कॉलेज कौन से रास्ते से जाबो? सुन ना सीमा चंपा, हाँ? अइसे करथन का, आज ना वो तालाब हे ना, तो वो तालाब के किनारे किनारे पैदल चलथन या। तालाब के? हाँ। छी, बस्साथे हम निदान। सुन ना सीमा चंपा, अगर तालाब से जाबो ना, तब बदबू तो हबेच करही। हाँ। एकर ले अइसे करथन, बस के टाइम हो गे हे, चलो अब बस से चलथन। का केहेस ममता, बस से जाबो? हाँ। हाँ सीमा चंपा, बड़ दिन हो गे ना बस से नहीं गे हन। बहुत मजा आई, चलो, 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 चलो। अरे, अब का हो गे? हमर सहेली राधिका कहाँ हे? ले देखे, वो राधिका के ना अब हर रोज के परेशानी हो गे हे, हमेशा लेट आथे, हे ना? हाँ या। ममता, हाँ। अइसे कर ना, आवाज लगा के देख ले, कदे कर रहि गे वो राधिका हा? हाँ या, अरे राधिका, जल्दी जल्दी आबे या, कॉलेज जाना हे। संगवारी रे, चल स्कूल जाबो, चल स्कूल जाबो, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ये बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो। संगवारी रे, चलो स्कूल जाबो, चलो स्कूल जाबो। जिंदगी के रद्दा ला बनाबो, ये बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ये बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ये बनाबो जी। जिंदगी के रद्दा ला बनाबो। अरे, ले देखे, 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 जब से घर से निकले हों, देखथों गली में मोला कोई के कोनो इंसान नजर नहीं आथे, लगथे सबके सब ग्राम सभा चले गे हे। अरे का करबे संगवारी हो, नवा नवा सचिव बने हों, अब मोर मन जो हे ग्राम सभा में जाय बर अतका व्याकुल हे, जेला मैं कह नहीं सकों। ये ले देख न गा, अरे आप ही मन सन मोर एक जहुरिया संगवारी हे भाई, वो मोला बोले रहिसे कि जब भी पहली बार ग्राम सभा जाबे तो बुला लेबे। अब मैं जल्दी जल्दी में भुला गे हों। कोई बात नहीं यार, मैं कुछ देर ये जगह में ओकर इंतजार करथों, फिर चले जाहूँ। अरे जल्दी आबे भैया, जल्दी यार। ए किरण। हाँ, सीमा, का होगे बहिनी? सुन ना। हाँ। हम राधिका ल बुलाए बर जात हन, ते यही जगह अगोरत रहिबे ना। सुन ना सीमा, लेकिन जल्दी से आ जाबे ना। हाँ, हाँ, बहुत जल्दी आत हन। सुन ना बहिनी हो, जल्दी से आ जाहू ना। हाँ, या। सुनो, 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 स्वास्थ्य विभाग से जानकारी मिले हे कि गांव के तीर तीर में एवं तालाब के तीर तीर में गंदगी करना, गंदगी मतलब चीची, वो करना सख्त मना है। और जो कोई आदमी वो करते पकड़ा गया, उनको 1001 रुपया जुर्माना है। और जोन आदमी देखकर बताएगा, उनको 51 रुपये का पुरस्कार रखा गया है। लटपट सांस पुरथे दादा, का करबे दादा, कोटवारी करबे त बड़ दुख, गली घूमे बर अब्बड़ सुख। चल, ए पारा होगे, ओ पारा निकलबो। वाह रे टूरा, हाँका डाले खतम नहीं होय, रब ले रोती में मर गे बेईमान। तोला थोड़ा बहुत साफ सफाई के बारे में ध्यान नहीं उल्लू। हमर देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय, भारत हे साय साय। काबर हमर गांव ले एक कदम स्वच्छता कोर ले चलना हे। हे लमगोड़वा ले एकर दाई बाप मन अकल नहीं सिखोइन। एला देव पारे रोगहा ल। वाह, त ये टूरा ल मैं काबर मारहूं? 51 मोर पग गे का घाटा हे? हल्का से देखना भर तो हे, हटा न छोड़, एक बार बैठ, हिसाब से देख ले। दादा रे, माँ कसम, जगह नगा बुगा नगा हे वो। एकदम बम हे, थोड़ा बहुत नहीं कम, टोटल बम। मैं ए टूरा ल किथों गा, बबा जात के संगवारी बबा जात होथे, मईलोगन के संगवारी मईलोगन होथे, त तोला बाहिर बट्टा जाय ल बहिस होही, नानकुन गुड्डू नी मिलिस रे रोगहा। काबर रे टूरी सन कहाँ तो जात होबे रे दोकहा, ये रोगे ही रोगहा मला देव का रे। वाह, 51 दूने 102। ऑलरेडी मोर पकत में टेंशन काबर पालो, मोला का करे बर? जोन करही एमन, हमला देखना भर तो, ए पर बइठ, सोसन भर देख। अरे यार, कितना समय होगे, ममता सीमा में लगे, अभी तक राधिका ला बुला के नहीं आहे। कैसे करों जगह में के जन? हाँ, ऐसे करथों ना, थोड़ा सा इंतजार कर लेथों, फिर अकेली ही कॉलेज चले जाहूँ। रे, हट! कहाँ जाथे ते भैंसी ह रे? हट! दीवाना राधे का, दीवाना राधे का, बंसी वाले श्याम, मुरलिया गिदिंग गिदिंग रे। ओ हो हो, जइसने पेरा कुटी माला खाए हे वो, वइसने लद लद ले कुढ़ो हे बैरी मन। ते हाँसथस वो फूफू, काली ही करा चौक के बात ए, गोबर ला बिनत रहेंव, ओ परोसिन डोकरी का कहय, ओ गोबर ला झन बिनबे रे हरी, जनमनऊ कर, मनसे के गोबर। तो किही ओला चटनी बनाही। चल हमर घर सरपंच दाई केहे हे, गोबर ला बिन देबे रे हरी, अउ खेत डहन चल देबे बेटा। धान में बीमारी लगे होही, दवई ल छींच देबे केहे। पहिली खेत के काम, ओकर बाद गोबर बिने के काम। चल, चल। अरे बाप रे, तब ये टूरी ह काबर खेत के मेड़ में खड़े होही जी? अरे भाई, पढ़े लिखे ला जात होही, त सोझ बाय जाना चाहिए। लेकिन ये टूरी काकर घर के, देख लेथंव। हत रे, दो के ही नहीं तो। मैं ह काकर घर के टूरी कथों, ये ह तो हमरे घर सरपंच के टूरी हे। आहा, एकर आघू वाले जाहूं, त मोला जान डारही, मोर सन गोठियाल भुला जाही। नहीं जाओ, मोला दूसरा रास्ता बल जाना चाहिए। वाह रे प्रेम चोपड़ा, अइसे बीच रास्ता में खड़े हे जान दे। मैं जान रहेंव, ए टूरा के संगी साथी मन बहिर बट्टा गे होही, तेला ए टूरा ह अगोरत हे, लेकिन ए टूरा काकर घर के, यहू ल देख लेथंव। हत रे, तो कहानी ही तो, मैं ह काकर घर के टूरा ए कथंव, परलोखिया ह घूरो टूरा ए। हमला का करना हे? ए डहर ला देखबे ते टूरी, ए डहर ला देखबे ते टूरा, मोला समझ आगे पूरा पूरा। काबर पहिने स्पेशल कपड़ा हे, मोला लगथे कुछ तो लफड़ा हे। चलो अपन आँखी ला सेक लेथन, मेड़ के ओधा म लुका के देख लेथन। अरे, तहू मन जाथो का जी पंचायत घर? अरे रुक जाओ भैया हो, रुक जाओ यार, मोर दोस्त आने वाला हे, ओकर बाद सब झन चल देबो, कम से कम 5 मिनट तो रुक जाओ। ये टूरा मोही ल कथे का ओ? अरे, मैं तो सोचत रहे हूँ, ये जगह में अकेली खड़े हों करके, लेकिन मोला लगथे, वो पेड़ के नीचे ना जरूर कोई बैठ के बात करत हे। चल के देख लेना चाहिए आखिर हरे कोन तेला। अरे, ये तो वही लड़का हरे, जेला मैं घर में प्यार से चाय पिलाए रहे हूँ। वाह, मैं हा तो कुर्सी दे रहे हूँ। किरण, एकर जैसे लड़का तोला खोजे में नहीं मिले किरण, नहीं मिले। भगवान कसम मैं चैलेंज कर देथों, ते दूसरा खोज के तो बता। क्यों ना एला अपन प्रेम जाल में फंसा लेथों अउ अपन जिंदगी संवार लेथों, लेकिन बोलों ते बोलों कैसे? अरे 1 किलो कुकरी के 2 किलो झोर, भगवान कसम टूरी, एक हाथ तो रोगहा बोल। मैं गे बाजार, उहाँ लाने पापड़, माँ कसम टूरी लगा ना तीन चार झापड़। अरे हाँ, बाबूजी बताए रिहिसे पंचायत में सचिव हे करके, एक बार आवाज लगा के देख लेथों। देख ले। देख ले, देख ले। सचिव जी। सचिव जी, अरे यार, ये जगह में तो मोला कोनो नजर नहीं आते, पर ये तो मोला कोई लड़की की आवाज जैसी लगथे यार। वो हा कोई लड़की के आवाज नो हे रे, वो हा परेतिन के आवाज हे। ओह, ये जगह में मोला कोई भी नजर नहीं आते, फिर बात समझ में आगे। वो का हे ना, मैं शाम के टीवी देखत देखत सो गे रहे हूँ, लगथे वो सरपंच और सचिव वाले नाटक शायद अभी तक कान में गूंजत हे लगथे। अरे, टीवी देखने से आंख खराब होता है, इनके जैसे लड़की लड़का देखने से मेरा दिमाग खराब होता है। तुम ये जगह 4 दिन के चांदनी, फिर अंधियारी रात। पहली मोबाइल में तो रिचार्ज करा ले रे टुरी, फिर करबे मुलाकात। ओहो, कितना प्यार से आवाज लगाए हों, त का बोलथे? टीवी के आवाज कान में गूंजत हे करके। दोबारा आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें? ते हरस? हाँ जी, मैं हरों। अरे यार, आखिर मोला बार बार कोन बुलाथे करके मैं एती ओती ला देखत रहे हों। खैर, कोई बात नहीं। अच्छा, ये बता। हाँ जी। ते मोला बार बार बुलात काबर रहे? अरे हाँ, बुला तो डरे हों, लेकिन बोलों का? अरे जदर बदर बोल ना, सब चल जाही टूरी। अरे जइसने पाव वइसने बोल ना। वैसे सचिव जी। हाँ जी। आप मन के शुभ नाम का हे? ओ, तो मोर नाम जानना चाहत हस? हाँ जी, बताओ ना। सही बात कहत हस भाई। काबर? काबर कि जब दो अजनबी पहले बार मिले हे, तो एक दूसर के परिचय होना जरूरी हे। कोई बात नहीं, ए लड़की ले मैं अपन नाम बता ही देथों। बता दे, तोर शुभ नाम ला बता रे। बता रे, बता रे। सुन ना। हाँ जी। मोर नाम जानना हे? हाँ, बताओ ना। वैसे तो मोर नाम रवि हे, रवि। अरे वाह, हाँ? इतना सुंदर नाम रखे एकर माँ बाबूजी मन, हाँ, रवि। हाँ, हमर नाम हमला बहुत सुंदर लगथे। हाँ। अउ हर सुनने वाले ल भी बहुत सुंदर लगथे। हाँ रवि जी। अउ हमला अच्छा लगथे। मोला बेकार लगथे। इतना छोटे से नाम यार, रवि, ठिकाने नहीं पड़े। हट। लेकिन यार, मोला तो लड़की के बारे में हर बात के पता हे। एकर नाम का हे, काकर लड़की, कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला सारी बात के बारे में जानकारी हे। पर लड़की सोचही, अरे लड़का इतना अनाड़ी हे, मोर नाम भी नहीं पूछे समझही। अरे नहीं बाबा, नहीं यार, मैं भी एकर नाम पूछ लेथों। पूछ ले, नी टूरी का समझही, ए दाई, ये टूरा ल बने होही कहत रहे दाई, निचट लेटगा ढंग के तइसे लागथे। सुन ना। हाँ जी। मैं ह तो अभी अपन नाम बताए हों, है ना? हाँ। अउ ते मोला अपन नाम नहीं बतास। अच्छा, तो मोर नाम जानना हे? रवि जी। हाँ। वैसे तो मोर नाम किरण हे, किरण। किरण? अरे यार, इतनी सुंदर, इतनी सुंदर, बहुत प्यारी लगथे तोर नाम किरण। सच में? ये टूरा के नाम हे रवि, ये टूरी के नाम हे किरण। तैं मोला कते रहत हर के तीरन। ओ मला गड्ढा डहन तीरन। वैसे रवि जी। हाँ जी। अभी आप मन हा कहाँ जात हो? मैं तो पंचायत जात हों किरण जी। पंचायत जावत हो? ओ का हे ना, आज पंचायत में ग्राम सभा की मीटिंग रखे गए हे। ऐसे का? तो मैं वहीं जात हों किरण। तो वहाँ जाके आप मन हा का करथो? हाँ, पंचायत में जाके वो ह वो गाय बैला के चीची बीनथे। अरे यार, पढ़े लिखे लड़की हरे भाई, जब ग्राम सभा में सचिव हर जाथे, फिर का काम करथे, ओला भी जानकारी नहीं हे। अता बता नहीं देस रे बेईमान। कोई बात नहीं, एला मैं कुछ कुछ बात ला बता देथों। ए किरण। हाँ रवि जी। तोला कुछ भी पता नहीं हे? नहीं जी, बताओ ना। चल ठीक हे जी, मैं तोला कुछ कुछ जानकारी दे के कोशिश करत हों। ठीक हे। वैसे बात ये हे किरण, हाँ। अबे हमर जो ये भारत सरकार हे ना, हाँ, हाँ। ओहर नवा नवा एक ले सेक योजना निकाले हे। योजना? हाँ, पर आज मैं तोला एक ठन योजना के बारे में बताहूँ। बताओ ना रवि जी। अरे ओ योजना के नाम हे प्रधानमंत्री आवास योजना। अरे वाह, ये तो बहुत सुंदर योजना लगत हे रवि जी। हाँ, अउ जोन भी गरीब आदमी हर ना, हाँ। ये योजना के लाभ लेना चाहथे, हाँ, हाँ। वो पंचायत में जाके प्रस्ताव पारित करथे। ऐसे का? हाँ, अउ वो प्रस्ताव ला ना मैं लिखा पढ़ी करके ऊपर अधिकारी तक भी देथों भाई। अच्छा। हाँ, अउ कोई छोटे मोटे आदमी रहिथे ना किरण जी। हाँ रवि जी। यार, ओला तो मैं खुद ही पास कर लेथों। तो ये सब हे आपके काम? हाँ, हाँ, मोर काम तो बहुत सारा हे किरण। अच्छा। लेकिन आज मैं तोला एक ठन बात ला बताहूँ जी। रवि जी, वैसे एक ठन छोटे से प्रस्ताव मोरो हे, पास कर लूहू का? अरे वाह, ये तो बहुत सुंदर बात हे। पर मोला ये तो बता किरण। हाँ? भाई ते कौन सी योजना के अंतर्गत में प्रस्ताव बना हस, बताबे का? अरे हाँ, 2 मिनट रुको रवि जी, मैं अभी बना के देत हों। ते भैंसी खोली बनवाबे टूरी, भैंसी खोली। काबर तुंहर पांच छह ठन भैंसी मन पीला दे हे, जगह कम पड़त हे। गौठान वाला घर लिखबे वो, कहीं झन भुलाबे। लिख, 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 डॉट पेन से क्यों लिखती हो, स्याही पेन से लिख। प्यार करना जानती हो तो पहले चूल्हा फूंकना तो सीख। हाँ जी। ये लो मोर प्रस्ताव। अरे वाह, ये तोर प्रस्ताव बन गे। हाँ, बन गे। अरे यार, जरा ये प्रस्ताव ला मोला अभी पढ़ना चाहिए दोस्त। आखिर ये कौन सी योजना के अंतर्गत में बना के दे हे? तब कहीं जाके लड़की ला मैं कुछ जवाब दे सकथों। पहले देख लेथंव, आखिर एमे लिखे का हे। हल्का से महूं ल देखन दे। हमू देख लेथन। ओ। ओ। I love you. मरना हे दादा, ये तो दूसरा योजना नोहे दादा, दिल के दौरा के योजना हे। अउ का लिखाय हे किथे? I love you. हे भगवान, ये लड़की ला तो अभी तक मैं सीधी साधी अउ भोली भाली समझत रहेंव, लेकिन नहीं दोस्त, ये तो अपन दिल की योजना के तहत प्रस्ताव बना के दे हे। एमे लिखे हे, I love you Ravi, मैं तुमसे प्यार करती। करो ना दादा, हमर बाप के का जाही ना साढ़ू। कोई बात नहीं। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ये तोर प्रस्ताव तो बहुत खूबसूरत हे। सच में? तो ये मोर प्रस्ताव ला पास कर लूहू ना? अरे, अइसन प्रस्ताव ला तो आजकल हमर भारत सरकार बड़ जल्दी पास कर लेथे। सच में रवि? ओ, पाँच छह ठन एडवांस में पड़े रथे। ए किरण। हाँ? अगर तोला ए प्रस्ताव ला पास करना हे ना, हाँ, हाँ। तो जा, मोर अलावा कोई अउ सचिव से मदद ले लेबे। काबर कि जेन काम तें मोला दे हस, ए काम मोर से हरगिज नहीं हो सके किरण जी। इसलिए ये तोर प्रस्ताव ला तोर हाथ में रख ले। मोला पंचायत जाय बर लेट होथे, जा ना जल्दी। अरे सितार गुटखा झन खाव, कैंसर होथे, राधा सौंफ खाव। एकर काबर मरत थोरे रोगी हे रोगहा हो, तरिया पार में नहीं जा। रवि जी, अगर ये मोर प्रस्ताव ला पास कर लेबे ना, तो तोर जिंदगी में खुशी ही खुशी आ जाही रवि जी, खुशी ही खुशी। ए किरण, ये खुशी से मोला कोई मतलब नहीं हे। अगर तोला चाहिए तो जा संसार में कहीं भी ढूंढ ले, लेकिन मोला ये बात मत बोले कर। अच्छा सुन, तोला स्कूल कॉलेज जाना हे, जा, चले जा। मोला भी पंचायत जाना हे जी, टाइम होथे, डिस्टर्ब मत कर, जा ना जल्दी। तो सुन लो रवि जी, जिया बिन देह नदी बिन वारी, जइसे नाथ पुरुष बिन नारी। रवि जी, जइसे संसार में एक पुरुष नारी के बिना अधूरा हे, वइसे एक नारी पुरुष के बिना अधूरा हे। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर लेना। वाह रे सती नारी, ये दाई। हे माते, आज्ञा दो, हम कार्य पूर्ण करेंगे माँ। अइसे हुदरहूँ फट ले मरबे रे बिलई। हे प्रभु, हे हरि राम प्रेमानंदम, क्या हुआ? वाह किरण वाह, तोर बात ला सुनथों त मोला बड़ा हंसी आथे। अउ पता ये भी चलथे कि तें तो बड़ा खूब पढ़े लिखे लड़की हस। काबर? काबर कि तोला तो बड़ी बड़ी ग्रंथ के बारे में भी जानकारी हे। लेकिन एक ठन बात ला तें भुला गेस किरण। हाँ किरण हाँ, अरे रामायण में ये भी लिखे हे कि पर नारी परी छुरी मत लगाओ अंग, रावण के 10 सिर कटे पर नारी के संग। यहाँ तो लंका कांड पहुंच गे रे। चलन दे, चलन दे, हमला का करना हे? महाप्रतापी राजा रावण जे दूसर के नारी ला हर के लेगे ना, तब ओकरेच बर ओकर 10 ठन जो सिर रिहिस वो कटा गे। अउ मैं तो एक सिर वाला, बोल, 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 मोर का हाल बना के छोड़ दे। त तें ओ रावण थोरे अस रे, तें तो हमर असोगा के गाड़ा रावण अस। रवि जी, एक बार मोर प्रस्ताव ला पास कर लेना। ए किरण, मैं तोला आखिरी बार कहत हूँ, तें मोला बार-बार परेशान मत कर, मोला पंचायत जाय बर लेट होथे। अउ सुन, तें जो सोचत हस, वो कभी नहीं हो सके किरण। रवि जी। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, दीवाना छूटथे परान। का मोहनी सिखवाई गा, का जादू की चलाई गा, का मोहनी सिखवाई गा, का जादू की चलाई गा। लागे नहीं तोरे मुझे ध्यान, दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, दीवाना छूटथे परान। किरण बस, चाहे तें लाख उपाय कर ले, लेकिन ये तोर बात में कभू नहीं आंव किरण, कभू नहीं आंव मैं हर। अच्छा रवि जी, तें मोर गोठ बात में नहीं आंव कथस, तेकर खड़े खड़े कते मोर तमाशा देखत हस। चल हट। अरे चांदनी चौक का फुहारा न होता तो इंडिया गेट का नजारा न होता। फैशन ने लड़कियों को बिगाड़ा न होता तो इंडिया का कोई लड़का आवारा न होता। चलन दे, हमर का जही। हर गीत की साज होती है, हर बात की राज होती है। अरे बदनाम से मत डर्रा रे टुरो, क्योंकि उगता चांद में भी तो दाग होती है। लगे रहो, लगे रहो। वाह किरण वाह, अरे कतका सुंदर पढ़थस लिखथस, लेकिन न जाने तोर दिमाग में का हे। अरे तो पथरा के मूर्ति जैसे सज के बैठ गे आधा रस्ता में। अहिल्या नारी, तार ले गोलू, तार ले रे। उबार ले रे, उबार ले। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ये पुस्तक कापी पढ़े लिखे के होथे, अब एला कोनो मेर फेंके नहीं जाए, कम से कम एकर इज्जत सम्मान ला रखना तो सीख। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर लेबे ना। हो जाही, आर्डर आगे, 2 मिनट दम धर। अच्छा, तो अब मोला धीरे धीरे समझ में आवत हे। अभी तोला फुल समझ आही रे। अब सब ला समझबे रे। जो बात ये लड़की बोलत हे, काबर? काबर के हरे सरपंच के लड़की। अब एक दिन वो सरपंच हर मोर बाबूजी ला पंचायत घर से धक्का मार के निकाल दे रहिस। ओ दिन तो ते अपन आप में कसम खा रेस रवि कि एक दिन, एक दिन ये बेइज्जती के बदला लेके दिखाहूं करके। आज, और सिर्फ आज मौका हे रवि। अरे फंसा ले चिड़िया ला अपन जाल में अउ पूंछ काट के खा ले। अपन सपना पूरा कर ले। लेकिन हाँ संगवारी हो, का ये लड़की मोला जिंदगी भर साथ दे सकथे? पता कर लेथंव यार। अरे प्यार करने की अपनी एक रीत है, प्यार का दूसरा नाम ही तो प्रीत है। इसलिए ट्राई मारो हर लड़की पर, क्योंकि हार के आगे ही तो जीत है। जा रे गोलू, लगे रह बेटा, महूं लगे हंव रे। ए किरण। हाँ रवि जी। अरे सुन तो। का होगे? सोचत हंव, ये तोर प्रस्ताव ला पास कर लूं। सच में? लेकिन एक शर्त में किरण। ओहो, कौन सा शर्त रवि जी, जल्दी से बता ना। जब ये तोर प्रस्ताव पास हो जाही ना, हाँ। तो ओ प्रस्ताव ला तोला सारी उम्र भर निभाना पड़ही किरण। रवि जी, हाँ। ते सारी उम्र कथस, मैं सात जनम तक तोर साथ निभाए बर तैयार हंव। अच्छा। हाँ। एक जनम ले तो पहली निभा ले रे बिलई, सात जनम निभाए बर तैयार। मारहूं फट ले मरबे रे घुरघुरही। तो ते मोर साथ ला सात जनम तक नहीं छोड़स? हाँ रवि। अइसे नहीं हो सके किरण जी। अरे चंद मिनट में इंसान गिरगिट की तरह अपन रंग बदल लेथे। अरे पल भर में दुनिया कहाँ से कहाँ हो जाथे। अउ ते मोला सात जनम के सपना देखाथस। हाँ रवि, हाँ। सॉरी यार, अइसन सपना नहीं देखंव मैं हर। जा, ये सपना कोई और ला देखा। रवि जी, अगर तोला मोर प्यार में भरोसा नहीं हे ना, मैं तोर खातिर अपन जान दे दूं। कोनो माया मा अलहन हाय रे दीवाना, झन कर जाना। कोनो माहुर पी के हाय रे दीवाना, झन मर जाना। मत मरो रे, तुमन मर जाहू तहन मोला थाने कचहरी जाए ल पड़ जाही। भले 15 महीना दिन लड़ई झगड़ा हो जाव, फेर झन मरो रे, गोलू गोली हो। और प्यार करके धोखा मत देना, आंसुओं का तोहफा मत देना। दिल से रोया कोई तुझे याद करके, ऐसा मौका किसी और को मत देना। बस किरण बस, मोला तोर मोहब्बत के जवाब मिल गे। सच में रवि? मैं समझ गेंव किरण जी कि ते मोला कतका प्रेम करथस। हाँ रवि, बहुत ज्यादा जी। मोला मालूम हे किरण, लेकिन मोला भी ते पत्थर दिल के लड़का मत समझबे। नहीं रवि। अरे जब मैं तोला पहली बार तोर घर में देखेंव ना, अरे याद कर, याद कर ओ दिन ला। अरे जेन दिन ते मोला सुंदर सी एक चाय पिला रहेस, याद आ गे? अरे वो चाय में न जाने अइसे का जादू डाल के दे दे, मोला तो पहली निगाह में अपन दीवाना बना के छोड़ दे। सच में? हाँ, अरे मैं तो तोला बहुत पहली के चाहत हंव जी। चुप रे ढोंगिया। ठगाथे टूरी, ठगाथे वो। हाँ किरण, ये तो मैं तोर दिल देखत रहेंव। हाँ, हाँ, कि लड़की मोर बर का कर सकथे करके। लेकिन सच कहूँ, तोला पता नहीं कि मोला भी तोर साथ में कब से मोहब्बत हे। रवि? अरे, मेरे गली में तेरा आना जाना था यार। मेरी गली में? नहीं, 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 मेरे गली में। हाँ? हाँ, हाँ। अरे, मेरे गली में तेरा आना जाना था। एक तू ही नहीं दीवानी, अरे, मैं भी तो तेरा दीवाना था। सच रवि? सच। अरे, आँखी आँखी में बात होथे, इही ला ते किथे मया के शुरुआत होथे। कभू कछु सुहावय नहीं, कब दिन अउ कब रात होथे। ए हिरन। हाँ रवि। सच यार, कसम से, मैं भी तोला बेपनाह प्रेम करथंव। किरण, I love you यार। I love you too Ravi. अरे, प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। हाँ? प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि वो खुद कहती है, पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो। ए किरण, अरे यार, अरे मैं तो अतका दीवाना हंव तोर बर कि सिर्फ तोला एक नजर देखे बर तोर गली से 50 बार गुजरथंव, न जाने मोला हो का गे किरण जी। ओहो रवि। अरे, सीता से प्यार किया तो राम बन गए, राधा से प्यार किया तो श्याम बन गए, और जबरदस्ती प्यार किया तो आसाराम बन गए। ए किरण। हाँ रवि। अरे यार, मैं तो पगला गे हंव यार, सोते जागते केवल किरण, मोर जबान में हमेशा किरण, किरण, किरण। अरे न जाने तोर प्रेम में मैं बइहा बन गे हंव यार। सच में रवि? तोर मया मा ओ, का जादू हे, तोर मया मा ओ, का जादू हे। मोहनी हे तोर मया, मोहनी हे तोर मया, बोली हे तोर मुस्कान। तोर मया मा ओ, का जादू हे, तोर मया मा ओ, का जादू हे, तोर मया मा ओ, का जादू हे, तोर मया मा ओ, का जादू हे। ए किरण, हाँ रवि। एक पल में सारा जीवन भर के खुशी ला के दे देस जी। रवि जी, हाँ? जब तहूँ मोर जिंदगी में आएस ना, हाँ? तो मोर जिंदगी खुशी से भर गे रवि जी, खुशी से भर गे। सच? हाँ। हमने भी किसी से प्यार किया था, थोड़ा नहीं बेशुमार किया था। हमारी तो जिंदगी ही बदल गई जब उन्होंने ये कहा, "अरे पागल, मैंने तो मजाक किया था।" महूँ ह तो प्यार करे रहेंव, महूँ ह रात भर जागे रहेंव। का करबे दाई, खोड़ी के पीछू पीछू खेत के पारे पार भागे। रवि जी, हाँ? एक बात तो बता। का जी? मोर घर परिवार के बारे में तो तेहा सब चीज जानथस ना? हाँ। अउ अपन घर के बारे में कुछु नहीं बतास? काबर नहीं बताहूँ जी? बता ना। अब ते तो मोर जिंदगी से जुड़ गे हस किरण। हाँ। किरण, मैं बहुत गरीबी परिस्थिति से पले बढ़े हूँ जी। मोर घर में केवल मैं अउ मोर बाबूजी रहिथन। हाँ। हाँ, मोर माँ हर तो मोला बचपन के छोड़ के चले गे किरण। मैं तोला कभी नहीं देखे हूँ, लेकिन मोला सारी दुनिया के खुशी लाके देथे तो हमर बाबूजी, जेला मैं अपन भगवान से भी बढ़ के मानता हूँ। अउ मोर जिंदगी में कोई दूसरा हे तो केवल ते हस किरण। हाँ रवि। बस ये तो रवि की यही जिंदगी हे जी। सच में? हाँ। बहुत सुंदर हे जी। रवि जी, घड़ी ला तो देख, टाइम का होही? टाइम? अरे बाप रे यार, ये तो 5 बजने वाला हे पगली, शाम होए के समय होवत हे। 5 बजने वाला हे? का? घर जात हों रवि। ए, अब टाइम बता देंव तो छोड़ के जात हस। रवि जी, अगर ये समय में बाबूजी मोला घर में नहीं देखही ना, हाँ, तो गली में खोजे बर निकल जाही। अरे ये दे ना, बाबूजी से याद आ गे। जब मैं भी समय से नहीं जाते, बाबूजी गली खोर में चिल्लावत रहिथे यार। मैं भी जाता हूँ, ते भी चले जा किरण, बाय। निगाहों ने छेड़ा दिल का तराना, आज छुट्टी हो गया, कल जल्दी से आ जाना। अरे यार, घर भी जाना हे कथस, अब फिर बुलाथस। बता, आखिर तोर मर्जी का हे? रवि जी, घर तो जात हस, लेकिन अपन किरण से फिर कब मुलाकात करबे? वाह रे पुचपुचही, अभी घरे च नइ गे हे बेचारा, फिर कब मुलाकात करबे कहात हे ले बेटा। किरण। हाँ? ये मोर आँखी तो हमेशा तोला देखना चाहथे, अउ मोर कान हमेशा तोर बोली सुनना चाहथे। बता ना जी, मैं तोर से मिले बर कहाँ आंव? कौन से जगह में? कतका टाइम आंव? अरे सबेरे आंव या शाम के? इही जगह में आबे, लेकिन दिन मान आबे, रात बिकाल के झन आबे। अउ रात बिकाल के आएव कि मार परिस बतात हंव। रवि जी। हाँ जी। कल कॉलेज जाए के समय में ना 9:30 बजे इही जगह में मिलबो फिर। 9:30 बजे ये जगह में? हाँ। तुमन 9:30 बजे कहिथो रे, भगवान कसम काली मैं मुंधेरहा लाग बइठे रहूं मैं। अब मैं हा तो आधा रात के हूँ रे। ठीक है जी, मैं 9:30 बजे आ जाहूँ, जल्दी आ जाबे। हाँ, मैं आ जाहूँ जी। ठीक है, कल मिलबो तो बात करबो किरण, शाम होथे त बाबूजी मोला खिसियाही, मैं जावत हूँ किरण, बाय। मत जाना। आ त जान दे ना तो कही काली तहूँच कहत हे का? लइका के जीव ल खा डारबे दुख खाही। एक बार कथस रवि मत जा, सच मोर दिल के चानी चानी हो जाथे किरण जी। तुमन तो जल्दी मरहू रे रोगही रोगहा हो। रवि जी। बोल ना। जाए बर तो जात हस, जात हूँ। लेकिन मोर साथ ला छोड़ तो नहीं देबे ना? ओ छोड़ दिही, तोर बर मनहरन ला सेट कर दूं। मैं सारी जिंदगी भर तोर संग जीना चाहत हूँ किरण। अति अतका कम पल में अतिक बड़ी बात बोल देस। अच्छा ठीक है रवि, अब मैं कभी नहीं बोलूं जी। अउ सुन ना। हाँ? कल हमर गली में आत आत एक ठो गाना गुनगुनात रहिस, तोला याद हे? अरे यार। तोर आवाज में ना बड़ा दर्द हे जी, उही गाना ला महू ला सुना दे ना। किरण जी। हाँ? मैं बेसुरा का गाना गाहूँ? तोर मया में डूबे रहिथों, त तोरेच गली में गुनगुनाथों। रवि जी, तो मोरे खातिर गुनगुना दे ना। ठीक है। तोर मया के बोली खातिर सुध बुध मैं हा भुला गेंव। बिन पानी के मछरी बरोबर तड़प के मैं अधिया गेंव। तोर बोली अउ बचन के, तोर बोली अउ बचन के भरोसा चाही ना, भरोसा चाही ना संगवारी। ए दाई वो, ए दाई वो, कनिहा टूटे असन लाग गे दादा रे। हे दाई वो, तोर सत्यानाश होतिस रे भैंसी, इतना जोर से छटारा मारे हे, बाप रे। कस रे, मैं तोला भैंसी नजर आत हूँ बे? हाँ, तेरे कहीं के भैंसा। हैं? राम राम नाथूराम। जय राम हरी। कैसे? कस रे? ओए। ये जगह में कैसे करत हस? बइला भैंसा मन ला चरात हों का? हाँ, त मुंदहार हो गे, तोर भैंसी भैंसा नहीं उलास। वाह कोतवाल, हाँ। मजा आ गे। मजा आ गे? मजा आ गे नाथू। कहाँ मजा आ गे? पूछ मत। बता मत। हम तो देखे। काला रे? ओइसने वाला। कते वाले? फिल्म। एकर बर कते डायरेक्टर ह फिल्म फुलुम बना। अरे फिल्म किथे? हाँ, ओइसने के। हाँ, फिल्म देख डरे। बिल वाले। या। अरे दिल वाले रे अंधरा। हाँ, दिल वाले। दिल वाले। हाँ, दिल वाले। हैं, त कच्ची? ओए। ओमे हीरो कोन हे? वहाँ हीरो? हैं। अजय ओंगन। हाँ। गाड़ी बइला या, ओंग डारबे या। अजय देवगन किथे। आधा तोर मारे भुला जाथों कोतवाल। त ओमे हीरोइन कोन हे? वहाँ हीरोइन? हाँ। कोजोल। तोर। मातरा ल कोन होम सेटिंग कर, काजोल किथे। ओसने त कबो कहत रहे। त कची? ओए। ओमन कैसे करे? वाह, एक से एक करे कोतवाल। गऊ। भगवान कसम, हैं। तोल बताहूँ नहीं, हैं। तो दिल खुश हो जाए। बता न भाई। मैं देखत रहेंव, हैं। एक झन हा दौड़त दौड़त आइस, हैं। अउ टप ले धरिस। भैंसी के पूछी ले। तोर थोथना के पूछी ले। हीरो हा हीरोइन के गाल। अच्छा, गाल। मैं देखते छो। हैं। असने धरिस रे बैरी। ये तई। माँ कसम नाथूराम, वो कैसे करिस बताओ? कैसे करिस? ए दैसे वाला। कते वाला? ये दे। हैं। ये टूरा हमें देखे तो हिमला तो नहीं देख डारे होही। काबर एकर चुम्मू करे के तरीका म समझ आत नहीं। काली समय पूछ ले। ए हरी, ओए। काली शूटिंग में अउ आबो की? वाह, अउ आबो कहे को तो। के बजे? 9:30 बजे। ये दे। बरोबर मजा ले डरे हे दाई। अमे थाहा नहीं पाए, कते कोन टम लुकारी दो कहा। अरे हरी, ओए। तुमला तो महू देखे हो रे। हाँ, तेरे बैरी तहूँ देख डाल। हैं? कहाँ रहे कोतवाल? ओ, मैं हा तो बेसरम झील में खुसरे रहे हूँ। अउ ते कहाँ रे? मैं हा तो नहीं, हैं? मेड़ो धाम लुका के देखा। मजा आ गे। मजा आ गे कोतवाल। एक काम करबे। कैसे? वो टूरी बैठी तैसे बैठ के बता सकते? एकदम सरल। गऊ। शॉर्टकट। हैं? वो टूरी कैसे बैठी बता? बता ना भाई। ऐसे वाला। या। हैं? वो टूरी बैठी तैसे बैठे रे कथों त माई लोगन मन ऐसे बैठ। ये उठना। हिसाब से शर्मा के नहीं बैठ सकता। तब वैसने नहीं कीते। हैं? ए, ए। ये। थोड़ा सा मुस्कुरा। थोड़ा सा मुस्कुराना है। हाँ, ये दे, ये, ए। अबे, आराम से मुस्कुरान बे, झटका के मार मतलब डालबे। ओकर से कम। कम। समझ गया। समझ गया। ये। वाह रे रावण के औलाद। नी जमे मोर से। एक कन लजा। हट भाई, हमला लजा नहीं आए। नहीं आए? वो सरल है। कैसे? हल्का से अंगरी खुसेरना है। नाक के भोंगरा में। तोर थोथना में। अंगरी ले, ए हाँ, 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 समझ गया, समझ अब गया। कैसे करबे? कैसे कर? ए रे। हाँ। वाह रे छम्मक छल्लो। ऐसे करबे रे, हेलो, हेलो। अच्छा, मोला करना है। हैं? ये, ये। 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 जब मैं तोला थोड़ा से खुसेरबे कहा, का मतलब इतना खुसेरे से बे? त अपने अपन खुसरथे त कैसे करबो? खुसेरे बर तो भारी होशियार है। खुसर जाता है ना कोतवाल। चल, छोड़। चल। हरी। ओए। चींटी चढ़ी पहाड़ पे मरने के वास्ते। हाँ, कोतवाल। मैं मुंह छकाऊं हरी तेरे वास्ते। हाँ, नाथूराम। तोर मेछा ला तो भगवान हा मोरेच बर बना है। तोर मेछा चला तो देख देख के मैं दीवानी होवत हूँ। हाँ। कोतवाल, ओए। लिमऊ के चानी ला चटनी बना ले। हाँ। मैं ह जवान हो गे हूँ मोर नाथूराम। हाँ। ते ह मोला डौकी बना ले। हरी, ओए। मैं तोला भक्कम प्रेम करथों हरी। महूँ तोला बिकट चाहथों मेरे जानू। तोर प्यार में मैं सन काड़ी असन फोसवा पर गे हूँ हरी। अब मोर तो ठिकाना नहीं है रे बैरी। हरी। ओए। ये हरी। काए कोतवाल। आलू मुनगा अउ बरी। हरे हरे। तोर मोसी चुचरे तरी तरी। आ, आ, ये दे धरे हों चुचरबे, आ। आ ना, आ। हाँ, बीजा नहीं है, आरू गुदा गुदा है, आ। त तोर मोसी मुनगा ल नी चुचरे रे। त मोर मोसी ल कबे कोतवाल। छोड़ रे, हटा। छोड़, हटा। हरी। ओए। अरे काबर मोला मारे नैना बाण। हट भाई, हमला शरम लागथे। ये हरी छूटथे मन। काबर मोला मारे नैना बाण, ये मोर हरी छूटथे परान। काबर मोला मारे नैना बाण, ये मोर हरी छूटथे परान। काबर मोला मारे नैना बाण, ये मोर हरी छूटथे परान। अरे हरी। ए कोतवाल। उठ न, मोर सिसरी चपका गे रे रोगहा। अरे, अरे मोरो चपका गे हे, हटा ना गोड़ ला। उठ ना, मोर सिसरी पिचका गे रे रोगहा। ये दाई वो, ये दाई वो। ये दाई वो, हाय दाई। कौआ पिला। ये दाई। ये दाई वो। हाय दाई वो। मार डारिस फेरी कोतवाल। हाय। हल्का लगिस रे। दुनिया भर बोझ ले रही, हम मोरे बारे। आलू साग ताय। आलू ल कस के दबा। तेरे कहीं। हरी। आय। एमन सब भगवान के लीला हे गा। बता, बता ना, कते हे भगवान के लीला हे? मोर लीला हे कि नहीं कहा? हरी, आय। अइसने प्यार करबो त 15 दिन में मर जाबो रे। ते 15 दिन कथस कोतवाल, हाँ। भगवान कसम तोर स्थिति ल ते नहीं सुधारबे नहीं, मैं 3 दिन नहीं टिक सकंव। प्यार करे तरीका बदले ल पड़ही। बिल्कुल बदले ल पड़ही। एक काम कर। कैसे? के बजे आबे? वो बतात हंव, आधा रात के हूँ। अब मोर बर चिंता झन कर। हाँ। मैं तो जब ले टूरी टूरा ल देखे हूँ, हाँ। मोला भूख लागे न प्यास। अच्छा। एकर चक्कर जतिक दिन ले चलही, हाँ। ओतिक दिन ले मोर उपास। मतलब भूख हड़ताल। प्यार में जान दे देबो ना भौजी। कोतवाल, छिटका बरोबर दिखत हस, बने पेट भर खाए पिए कर, कते दिन तो हो जा। शरीर में मत जा, ताकत में जा। हाँ, बॉडी दिखत हे ना, बॉडी। चलबो। चलबो, चल, चल। चल। तोर मया के छाँव म गोरी जिंदगी हवे बिताना। तोर मया के छाँव म गोरी जिंदगी हवे बिताना। मैं आ गया यार। अमरैया मा आबे ओ, अमरैया मा आबे ओ, देहूँ तोला चिन्हा मुंदरी के, देहूँ तोला चिन्हा मुंदरी के, अमरैया मा आबे ओ, अमरैया। अरे यार, का कहूँ किरण, अरे आज तुम्हारी खुशी के ठिकाना नहीं यार, का कहूँ, आज मैं तोर साथ मिले बर बहुत खुश हूँ, बहुत खुश, बहुत खुश। लेकिन किरण जी, ते मोला कोन जगह से देखत हवे? अरे कहाँ से ते मोर इंतजार करत हवे? एक बार जल्दी से आ जाना। ए, देख, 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 कोनो मेर छुप के मोला सताए के कोशिश करत हस, लेकिन ऐसे न कर। कसम से यार, मोर मन करत हे कि मैं तोला जी भर के देख लेते हों और मन भर के तोर संग मा गोठिया लेते हों। ए किरण, जल्दी से आ जाना। किरण, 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 किरण। कोतवाल, कोतवाल, कोतवाल। हरी, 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 हरी। हाँ किरण, तोला मालूम नहीं है यार, मैं ना कसम से वो तोर चांद जैसे चेहरा ला, माँ कसम, रात रात भर देखे बर तड़पते हों किरण जी। वो तोर सुंदर सुंदर बोली ला सुने बर ये मोर कान हर तरस गे हे। अब तो आ जा जी किरण। ए किरण। हरी। ओए। ए परा। हाँ। ए टूरा खीरा खीरा कहा। कहा थे। बादर बादर करत। धान पान में बीमारी लग गे। दवाई छींचबो। ते पाइप ला लमा। हाँ। मैं ड्रम ला टेकाथों। चल ठीक है। ए कोतवाल। ओए। जिही मेर ज्यादा बीमारी लगे हो नहीं। हाँ। तिही म छींचबे। हाँ। चल मैं चालू करत हों, हैं? चल, चल। टेड़गी डोली डाल शुरू करत हों। पाइप ला लमा डरे। हो। दबाओ। दबा बल्लू। मैं बहुत दूहूँ बतात हँव। स्पीकर ला दबा रे अंधरा। अइसे? हव। चल चालू करत हँव, हाँ? चल। ये, ये। कोतवाल। ए! कोतवाल। ये हरी। अरे बंद कर रे, पर दवाई नइ निकलत हे। कहाँ थोथना निकलही? कइसे होगे रे? इहाँ कहीं अच्छा नहीं। या, तभी कोंटा मा कइसे फोसर फोसर कथे कथे। मैं हा देवत हँव बत्ती। हटा। चला। का किरण, मोर आवाज ला सुना नइ देथे? का अपन रवि के ये मया के बात नइ समझ सकत हस किरण? अरे यार, कतका समय होगे, घड़ी ला देखो ते 2 घंटा लेट होगे, लेकिन अभी तक ये जगह में तोर कोई सुर पता नहीं किरण, कोई सुर पता नहीं। मन नहीं माने। का करूँ यार? देखे बिना तोला तरसथे आँखी। ये हमेशा मैं तोर संग में बैठे रहते हूँ। चोला। तोला देखे बर मैं का जतन करथों, तोला देखे बर मैं का जतन करथों, तोर पारा गली मा गिरत रहिथों, तोर पारा गली मा किंजरत रहिथों। आ यार वाह, मैं समझ गेंव किरण जी, अगर ते जगह में मोर से मिले बर आ रहितेस ना, ते मोर रवि आगे करके दौड़ के मोर सामने चले आ जातेस। लेकिन लगथे आज ते जगह में, ये जगह में ते मोर से मिले बर नहीं आएस यार, एकर मतलब साफ जाहिर होथे कि अब ते मोला अपन मया में धोखा दे देस ना। हाँ, किरण, हाँ। शायद ते मोला अपन मया में धोखा दे देस यार। धोखा। ये दुनिया प्यार की किस्से। अरे ते तो मोला हमें जब भी सारी जिंदगी भर साथ दूहूँ करके वो बड़ी बड़ी वादा करेस। बड़ी बड़ी कसम भी खाएस। वो लड़की याद आती है। वो लड़की याद आती है। कसम से, मैं तुम्हें तहे दिल से प्यार करता हूँ। कभी खुशबू भरे वो खत लिखती थी। अब मोर से का गलती हो गई? कभी हंसती थी, मैं ऐसी का खता कर तो कभी रोती थी, वो तकिया भिगोती थी। अरे ये दुनिया के बीच में ये उनकी सादगी है जो हमें हर पल रुलाती है। आज ये दुनिया के भीड़ में मोला बेसहारा छोड़ देबे तो बता, वो लड़की काकर सहारा ये जिंदगी ला गुजारहूँ? अरे काकर चाहत मा अपन खुशी जाहिर करहूँ किरण जी? वो लड़की अरे ते तो मोला बेमात मार डरेस यार। आई, आई, आई। अरे का मोला सपना दिखाए वो बड़े बड़े महल अटारी के, अउ वही मया के रस्सी ला ये मोर गला में डाल के हार देबे तो बता मैं जीहूँ कइसे यार? तुझसे है कितना प्यारी हम। मैं कइसे बताऊँ कि मोर हृदय में केवल और केवल एक छवि है। तुझसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुझसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। हम तो आरे, आरे, तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। हम तो आरे, आरे, तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। तुझसे कितना प्यार ये हम कह नहीं सकते। अरे कौन न जाके तुझसे कितना प्यार ये हम कह नहीं सकते। एक नजर बिछड़ के हम तो जिंदा रह तुझे मेरा प्यार पुकारे, आरे, आरे। मेरी सांसों की आंगन में तेरी वो तस्वीर सनम, तू मेरी तस्वीर आरज़ू, मैं तेरी तस्वीर सनम। मेरे सांसों की आंगन में तेरी एक तस्वीर सनम, तू मेरी तकदीर आरज़ू, मैं तेरी तकदीर सनम। रवि, ए रवि, आज एक झन एकर खड़े खड़े का सोचत हस? किरण। हाँ? मोर सोच में तरस खात हस। का सोचों यार, तोरे बारे में तो सोचत रहेंव। मोर बारे में? हाँ। का सोचत रहे रवि? किरण, ये बता, कहीं कल के दिन में ये तोर मन हर मोर संग भर जाही, तहन ते मोला छोड़ देबे ना? रवि, त तोला मोर प्यार में अतका भी विश्वास नहीं हे? विश्वास? अरे विश्वास करे तभी तो तोर संग प्रेम करे हों किरण। ते कथस मोर पर विश्वास नहीं करे। अरे मैं तो तोर पर खुद से भी ज्यादा भरोसा करथों, अरे खुद से भी ज्यादा विश्वास करथों, लेकिन का देस ते मोर भरोसा के, का देस ते मोर चाहत के। अरे यार, मैं तो केवल तोर संग 2 दिन भर मिले हों ना, अब ये 2 दिन के मेल जोल में ये मोर अभागा मन तोर संग मा सारी जिंदगी भर जिंदगी बिताहूं करके बड़ी बड़ी सपना संजोए रहिस। अब ते मोला छोड़ देबे तो बता ना, का होही मोर जिंदगी के, का होही? अरे का होही मोर सपना के? पानी रे पिए पियत भर ले। पानी रे पिए पियत भर ले, हमर संग झन छूटे जियत भर ले, मोला मोला मोंगरे काला तोर बोली बचन मोला मोंगरे। हाँ किरण, तें तो अभी आय हस, तोला का पता, एक पल में, एक पल में हजार मौत मरे हंव मैं तोर इंतजार में किरण जी। त तें मोर लेट से आए के कारण नाराज हस। रवि, तोला का पता, आज हमर घर में मेहमान आ गे रिहिस हे। ओकर मन बर रोटी बनात बनात तोर याद में अतना खोय रहेंव रवि, हाथ जलिस, जान भी नहीं पाएंव मैं। तोरो बर तो मुठिया रोटी रांधत रहिस रे अंधरा। तें अतका मोला प्रेम करथस कि घर में काम करत भी मोर ख्याल नहीं भुला सकस, मैं तोला बिना सोचे समझे भला बुरा कहि ले हंव। सॉरी यार, माफ कर दे। नहीं रवि, प्यार में जइसे छोटे मोटे गलती होते रथे ना। कतका सुंदर बात करत हस किरण। तो चल आजा, आज हम दोनों एक दूसर के सिकवगी ला भुला लेथन अउ सुंदर लगा के गोठिया लेथन। हाँ रवि। ए किरण। हाँ। तोला पता नहीं यार, शायद ओकरे कारण भी मैं उदास रह गे हंव। अरे, जब मैं सबेरे सो के उठे हंव, ते बहुत खुश रहे हंव यार। हाँ, कि आज मोर किरण से मोला मिले बर जाना हे। ए सोच के मैं सबेरे से नहा धो के तैयार हो गे हंव। अच्छा। हाँ, अउ बगीचा चले गेंव गुलाब के फूल तोड़े बर। ओ, वो लाल वाले बाग में? नहीं, करिया वाला बाग में गे रहिस। नहीं, लेकिन काबर गे रहिस जी, वो लाल वाले बाग में? तोर बर। मोर बर? हाँ, अरे, जब दो कोई प्रेमी हर एक दूसर ला बेपनाह प्रेम करथे, हाँ। जइसे कि हम दोनों। हाँ रवि। अउ पहली बार जब मिलथे त ओला कुछ तोहफा देथे पगली। अच्छा, तोहफा देथे ना? अउ मैं तो एक गरीब बाप के बेटा हरों। अरे हाँ, कहीं मोर नौकरी एक महीना भी हो जा रहतिस ना, तो कसम से 1000 रुपया लगा के मैं तोर बर कुछ ना कुछ जरूर लातेंव। लेकिन तोला दे बर ना, मोर पास में सिर्फ अउ सिर्फ ये गुलाब के फूल हे, जेला तें अपन रवि के प्यार के निशानी समझ के रख ले जी। हरी, ओए। ए पारा। हाँ। जब ले तोर अउ मोर दोस्ती होय हे, होय हे। आज तक तोला कुछ चीज नहीं दे हंव। कहींच ला तो नहीं दे हस रे बैरी। मैं काली तोर बर बेशरम फूल लानहूं। धर देतिस कभू त बने गोठियातिस। अरे हरी, बोल। गुलाब की फूल है तो गुलाब की कली कली है। जिस जगह पे खड़े हैं वो कोटवार की गली है। अरे वाह। समझा है मिला? कोतवाल, ओए। गुलाब के फूल से सुगंध लिया करो। हाँ। ऐसे टूरी टूरा को खच ले पूज दिया करो। रवि जी। हाँ जी। तें तो इतना सुंदर प्यार के निशानी मोर बर गुलाब ला हस। हाँ। लेकिन मैं इतना मजबूर हूँ रवि। का? कि तोर लिए कुछ भी नहीं ला पाऊँ रवि, कुछ भी नहीं ला पाऊँ। हाँ, एक झउहा गोबर ला नहीं लान देते, 2 रुपया किलो चलत रहिस ना दाई। ते आगेस ना, बस तोर प्रेम जीवन भर रही, तोर मया में खुशी से गुजार लूंगा जी। हाँ रवि। अच्छा सुन, का हो? ये ले देख ना यार, जब भी हम दोनों मिलथन तो एक दूसर के बात में अतका खो जथन, ना हमला समय के ख्याल रहे ना पल के। हाँ रवि। अरे देख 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 ना यार, शाम होय के समय हो गे हे। अब तो फिर हम दोनों ला अपन अपन घर जाए बर लगही किरण। जाए ला तो लगही ना। अरे यार, तब भी मोला दुख लगथे। अउ ते जानथस, हम दोनों दिन भर एक साथ रहिथन अउ तरह तरह के बातचीत करत रहिथन। अउ जब ते मोला छोड़ के चले जाथस ना, तब वो दिन भर के गोठ बात हर रात में मोला अब्बड़ सताथे जी। ओहो रवि, महूं जब भी घर में तोर बारे में सोचथों ना, तो मोरो मन एकदम से नाचे गाए बर लगथे। संगी रे का होगे हे मोला। संगी रे का होगे हे मोला। अरे आ ना रे टूरी, अरे आ ना वो, अरे आ ना रे टूरी। तोर हवा ओसक गे बे। पूरा खतम कोतवाल। किरण जी। हाँ रवि जी। सुन ना। हाँ। मैं तोला कुछ बात पूछहूँ सोचत रहेंव जी। का बात हे? ए, ते मोला छोड़ के जब घर चले जाथस शाम को, हाँ। त गली खोर में निकलथस। हाँ। नहीं निकलस। जाथों ना, का होगे? त कुछ बात नहीं सुने हस? नहीं तो, का बात हे रवि? किरण, मैं रोज के तरिया नदिया में नहाए धोए बर जाथों। हाँ। त रोज के मोर संगवारी मन जब मिलथे ना, हाँ, हाँ। तब बताथे जी। का बताथे रवि? किरण, हमर गांव के हर चौक में, हर मोहल्ला में, अरे कहे जाए तो हर घर में किरण, केवल रवि और किरण के नाम से ही चर्चा चले। हाँ, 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 हम दोनों के बारे में पूरा बस्ती ला खबर हो चुके हे। किरण जी, अब ये बात ला हमर घर वाले मन जान जाही। बड़ा गजब हो जाही रवि। तो फिर अब कैसे करबो किरण? ऐसे करथन ना, ये गांव बस्ती ला छोड़ के कहीं दूर चले जाथन। हाँ, तेह तो बहुत छड़ गे हस रे ठेमनी। दूर चले जाथन, तहन असोगा वाला मन ला पदोबे रे दुखही। ये तो बहुत अच्छा बात है, लेकिन हमला तो पल पल में बहुत ज्यादा रुपया पैसा लगही, ओकर का होही? ओहो रवि, ये पैसा के चिंता ते मत कर ना, ये पैसा मैं लेके आ जाहूँ। हो, एकर दाई सरपंच के मूलभूत के 75,000 निकाले हे, फोकट के तो लेके जाबे रे ठेमनी। तब बता, मैं के बजे तोर मिलहूँ किरण जी? रवि, कल 12 बजे मिलबो ना? 12 बजे मिलबो? हाँ। ठीक है, मैं तोर इंतजार करहूँ, जल्दी आबे। ठीक है, मैं कल जल्दी से आ जाहूँ ना? हाँ। रवि। हाँ? अब एक बात बताना रहिस हे। का हवे? तोला तो पता है ना कि कभी कभी ये मोर तबीयत ह खराब होत रथे। वाह, त पेनिसिलिन के इंजेक्शन ल नहीं भोसवाते टूरी। अउ आज तोर मया पाके ना, ये मोर जिए के इच्छा बढ़ गई रवि, ये मोर जिए के इच्छा बढ़ गई। किरण, ते काबर इसने गोठियाथस यार? जब भी ते इसने बात करथस, मोला कतका तकलीफ होथे, तोला मालूम है किरण। अरे यार, अरे कभी तोला कुछ होत रहिस, वो अलग बात है, लेकिन अब के बाद में तो रवि तोला कभी कुछ होए बर नहीं दे यार। अरे ते तो मोर जिंदगी हरस, मोला भी तो तोर ही संग में जीना है। अतका बात नहीं समझस? जानथों न रवि, अब जान दे ना। जाथस? हाँ, कल जल्दी से आ जाहूँ। कुछ पल रुक जा ना, तहन जाबे। किरण, आ ना यार। नहीं। कैसे रोग मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। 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 मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। रोग मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। तोर बिना जिया जाए ना। तोर बिना जिया जाए ना। अरे, ओए। हमर गांव को बिगाड़त कोन हे? हमर गांव बिगाड़त हे टुरिया टुरा। तब कैसे करबो? एक काम कर कोतवाल। हाँ। ते होथस गांव के सियान। हाँ। डायरेक्ट जा थाना, इकर नाम से रिपोर्ट लिखा गा। मैं तुरंत जात हूँ। हाँ, तुरंत जा। एकदम तत्काल जा रहा हूँ। हाँ। जल्दी आबे कोतवाल, हैं? हाँ। ए, कोतवाल, रुक, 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 रुक। कैसे हो गे रे? एती आ। हाँ। वो तो गड़बड़ हो जाही नाथूराम। हाँ। रिपोर्ट लिखाय जाबे। हाँ। गवाही दस्तखत में दोनों झन के नाम रही। देखे त नाम ह नी रही। बिना मतलब के दोनों झन पेशी में रगड़ाबो, कैसे करबो गा? एक काम कर। कैसे? ये टूरी अउ टूरा। हाँ, हाँ। जिहाँ जाही। उकर पीछू पीछू जाबो। लेकिन पैसा बहुत सारा चाहिए। पैसा के चिंता ते मत कर कोतवाल। हाँ। 2 साल हो गए मैं काम करत हूँ, 1 रुपया नहीं मिले हे। ऐसे? पैसा लाने के जवाबदारी मोर। के बजे आबे? बिल्कुल 10 बजे, अब वो मन 12 बजे। ऐसे? चलबो? चलबो, चल, चल। चल, चल, चल। कोतवाल, ये कोतवाल, ते मोला छोड़ के जात हस कोतवाल। तोला नी देखों त मोला खाय ल भाय न पिये ल भाय बइरी। तोर मेछा ह मोर आँखी आँखी म झूलथे नाथू। हत रे पोचही। कोतवाल, जंगल में रहता हूँ, पत्थर में सोता हूँ, तोर याद में नाथूराम घुलन घुलन के रोता हूँ। तोला बोलने के मौका नहीं दे। ऐसे? नाथूराम की गारंटी। ठीक। जो भी होही, बैठे बैठे होही। चल, चलबो, चल। चलबो? चलबो, चल। चल। चल, चल। अरे हरी, ओए। ये सतनाम के हो बाबा, पूजा करो जय धाम के। हो सतनाम के हो बाबा, पूजा करो जय श्याम के। सतनाम के हो बाबा, पूजा करो जय श्याम के। हो सतनाम के हो बाबा, पूजा करो जय श्याम के। पूजा करो जय श्याम के हो बाबा, पूजा करो जय श्याम के। पूजा करो जय श्याम के हो बाबा, पूजा करो जय श्याम के। सतनाम के हो बाबा, सतनाम के हो बाबा, पूजा करो जय श्याम। सतनाम के हो बाबा, सतनाम के हो बाबा, पूजा करो जय श्याम के। सतनाम के हो बाबा, सतनाम के हो बाबा, पूजा करो जय श्याम के। जात हरे। हाँ। हरी। तेरी झलक शरफी की मल्ली, नैना मसक बर्फी। टाटा। हो। बाय। हो। सी you. हो। तेरे कहीं के सी you वाला। हाय दादा रे, कहाँ ले कहाँ यहाँ कोतवाल के सपेटा म पर गेंव दादा। हमर घर सरपंच दाई भेजे हे मोला, गोबर ला बीन देबे रे हरी, अउ दवाई छींच देबे बेटा। ओ दवाई के डब्बा ला कते मेर मढ़ा हों तेकरो होश नहीं हे। यहाँ तो मैं दूसरा म भुला गेंव। अगर कोई दादा आके देखही, पक्का गारी खाहूँ। एक काम करथों, उंकर आय से पहिली मैं घर चल देथों। हाँ, इस कार्यक्रम में खुश होकर हमारे आदरणीय श्रीमान जग्गू साहू जी, इलेक्ट्रीशियन, अशोका बिजली ऑफिस कांकेर की ओर से हमें 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। और इसी क्रम में आदरणीय श्रीमान नारायण साहू जी सांतरा और आदरणीय भुवनेश्वरी साहू जी की ओर से हमें 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। चल, चलना चाहिए। ए दादा, हवस गा? अरे का रे, अरे का रे? हाँ, थक लागे गा। कैसे होगे बेटा? इतना काम चले हे दादा, हमर खेत में आज घिलर गेंव गा। काम करबे थक लागथे रे। हाँ, ए गा, हाँ। मोला पैसा के जरूरत रहिस दादा। पैसा? हाँ। त कतिक लागही रे? कम से कम 10,000। 10,000 रुपया? हाँ। त ओतिक पैसा ते कइसे करबे हरी? वाह, काली हमर घर छट्ठी हे ना गा। काली तुंहर इहाँ छट्ठी हे? का? त कइसे रे? अरे 1.5 साल होइस कि 2 साल होइस तुंहर छट्ठी होइस का रे? 1.5 साल होवत हे दादा, होय रहिस। हाँ। कइसे करबे गा? पाँत धर दे। वाह रे, पाँत धर दे वाला। देख बेटा, जल्दी जल्दी बाल बच्चा से ना माँ भी कमजोर होथे, ओकर आने वाला संतान भी कमजोर होथे। सही बात हे बेटा। पहली बच्चा थे ना, ओकर बाद कम से कम 3 साल का अंतराल होना जरूरी हे। एकदम जरूरी। ताकि माँ भी स्वस्थ रहे, ओकर आने वाला संतान भी स्वस्थ रहे। हाँ, हाँ। एकर ध्यान रखना बेटा। हाँ, हाँ। अब काली छट्ठी करे, हाँ। लेकिन मैं दाढ़ी बनवा लाहूँ ना, तो पैसा धर के ले आनहूँ। पैसा धर के ते आबे दादा। मैं तो लानहूँ का सुन। देख, ठगबे बस मती भाई। अरे नी ठगों रे, लेकिन मोर व्यवस्था कर रखबे। ते हा मोर घर में आबे दादा, अब व्यवस्था कोई कमी करहूँ गा, जितना हो सके। अच्छा, ठीक, तो मैं समय में आ जाहूँ। मैं जात हूँ। हाँ, ए लक्ष्मी। आई का होगे किरण के बाबूजी? ए किरण के माँ। हाँ। मैं आज पाटन गे रहेंव ना। आई पाटन गे रहेव या? हाँ जी, तो कोन मिले जानथस? आई कोन मिले रिहिस ते मेर? हाँ, काड़ाडीह वाला महोदय मिले रहा। आई मोला पूछत रहिस का या? पूछे जी, बेचारा बहुत खुश रहा हे। आई का बात होगे ते मेर? मोला पूछे, कैसे महोदय, आज बहुत खुश हस भाई कहिके? हाँ। तब वो मोला बताइस के अपन पंचायत में ना, अरे घर घर में शौचालय बन गे रिहिस हे, लेकिन उहाँ की जनता ना शौचालय के उपयोग नइ करत रिहिस भाई। आई। तो गांव में बहुत गंदगी फैलत रिहिस हे। तो गांव में बैठक रखिस अउ हर जनता ला ना शौचालय के बारे में जानकारी दिस। तो ओकर पंचायत एक निर्मल पंचायत बन गे, एक आदर्श पंचायत बन गे। ओकरे पुरस्कार चुकब ना मुख्यमंत्री गे रिहिस हे। ते बस कुतराय किरण के माँ। किरण के बाबूजी, हमरो गांव में तो घर घर शौचालय हा बन गे। वो तो बन गे जी। पर गांव मन बहुत कम उपयोग करत हे। हाँ। गांव में मीटिंग बैठार के सब ले समझाबो कि शौचालय के उपयोग करो, ताकि हमर गांव हा एक आदर्श ग्राम, एक निर्मल ग्राम बन सके। अउ जो पुरस्कार महोदय मिले, वो पुरस्कार हमरो पंचायत ला मिल सके। सही बात कहा था किरण के माँ। ए, किरण के माँ। हाँ। तोर से तो बात करे अउ बुलात हँव। अई का बात हे तेमे या? अरे मैं बैंक घला गे रहेंव, उहाँ ले पैसा निकाले हँव अउ सीधा घर में आत हँव। अई त कतिक पैसा लाय हस? ए, 50,000 रुपया हवे। अई 50,000? त जी। ते तो खाली 50,000 लाय हस। हाँ। मैं ह जा रतेंव ना, अउ जादा निकाल के लाय रतेंव। या तो भारी मदद करने वाली। अई का या? ए, किरण के माँ। हाँ। अउ तोला किरण कुछ बताय हे का? अई बेटी किरण, हाँ। हाँ? मोला कहीं नहीं बताय हे। तोला कुछ नहीं बताय हे? मोला आजकल कहीं नहीं बताय हे। अरे मोर बेटी मोर कहात रहिसे कि बाबूजी, हमन शिरडी जाथन कहिके। अई बा शिरडी जात हे या? बाबूजी, वाह, 14-15 झन सहेली तैयार हो गेन, एक ठन गाड़ी ला किराया करेन कहत रहिन जी। अई गाड़ी किराया करके जात हे? तब जी। किरण के बाबूजी, अइसे करतेंव का या? कइसे जी? महूँ ह बेटी किरण सन शिरडी चल देतेंव का? हाँ, कइसे बात करथस या? भाई, हमन सियान आदमी, जे दिन में हमला जाय के समय, वो दिन में चल देबो। अभी लइका मन जात हे, बीच में झोझा पड़ना ठीक बात नहीं भाई। अई बात तो सही हे। बात ना? सही बात हे। हाँ, समय बहुत होते जात हे किरण के माँ, लेकिन मतलब बहुत दूर जाना घला हे, तो कतना टाइम जाही? एक काम कर तो, उंकर सहेली मन कोई पता करके आ जा। ममता गोई, मैं पता करके आत हँव। ठीक हे। अरे किरण, किरण, अई बेटी किरण। काय मा, काय मा, काबर चिल्लात हस? अई काबर चिल्लात हस कथस या? मोला कब ले अपन दुश्मन मानथस ते ह या? का होगे माँ? अई का होगे कथस? अतेक दूर शिरडी जात हस या? एक भाखा मोला बता दे रहते या। अई ले देखे, तेहा तो काकी घर बइठे ल गे रहे हस। हाँ। बाबूजी घर में रहिसे माँ, त बाबूजी ल बताय रहे हस। अई त कतिक बजे हो तुमन ह या? ये दे दे तैयार हो गे माँ। अई ये दई हाय, आज तुम्हार जींस सलवार पहिनेस, आज लुगरा पहिनेस ना, तइसे लागत या। जानो मानो मोला अउ तोर बाबूजी छोड़ के ससुराल चल दे। मामा, का का गोठियाथस? अई चल बेटी, तोर बाबूजी बुलात हे। बाबूजी बुलात हे। चल। ये तो लइका आ गे। बाबूजी, पाँव परत बाबूजी। भगवान खुश रखे बेटा। ये दे तैयार हो गेंव बाबूजी, अब सबो संगवारी मन संग जाहूँ घूमे ला। अच्छा, तैयार हो गे बेटा? हाँ बाबूजी। हाँ, तो जल्दी निकल जा बेटा। बाबूजी, लेकिन अतना दूरिहा जाए बर तो जात हँव, मोर हाथ में कोई पैसा नहीं हे बाबूजी। ओहो, पैसा नहीं हे बेटा? नहीं हे बाबूजी। ए, किरण के माँ। अई का होगे या? हाँ, तुम पैसा लान के देव ना। पंचायत के पैसा हे का या? अरे, दुनिया के पैसा राजी। भाई, मेंटेनेंस करे तो मैं खड़े हँव। त ते काबर चिंता करथस? हमर एक झन लइका पैसा मांगत हे, दे मतलब दे। अई मेंटेनेंस ला ते करबे, त पैसा देबे मोला का हे? हाँ, त देना जी। अई ले दे देथँव। बेटी किरण। हाँ माँ। अई ये दे 50,000 हावे या। पाँव परत माँ। खुशी रह बेटी। सुनत हस किरण, अपन रस्ता म जाबे, अउ अपन रस्ता म आबे या। हाँ माँ। ओ, मस्त समझा ले मोर लइका ला। अउ मोर लइका बहुत समझदार हे जी। कहीं भी जाथे, समय में जाथे अउ समय में घर में आथे अउ धार्मिक काम में जाथे, लेकिन बीच में टोके भर मत करते हैं। ले जा बेटा, ले जा, जा बेटा। ठीक हे बाबूजी, पाँव परत बाबूजी। भगवान खुश रखे बेटा। पाँव परत माँ। खुशी रह बेटी। बाय बाबूजी। बाय बेटा। बाय माँ। बाय। हाय किरण। अच्छा, अभी हाय कहे के समय मिलत हे तोला? अरे बाप रे, अतका नाराजगी, वो भी पहली बार। ए, घर डहर देखबे गंगा जल। 15 दिन बर गाँव जात हों, तोर गंगा जल एके झन घर में हावे, समय ह नजदीक हे, मैं ह नी पहुँच पाहूँ ते एक सुदूल बला लूहूँ, अउ पारा भर के निपटा डारहूँ। मोर रस्ता ल झन देखहू गंगा जल, नाम ल अलवा जलवा धरहू, चंटू मोंटू पोंटू, नी खिसियाव, तिली गुड़ ल गाँव भर ल बाँट देबे गंगा जल। जात हों गंगा जल, आय बाय गंगा जल। तोला का पता, एकर खड़े खड़े मोर जी घबरात रहिस हे। ओहो, केवल 5 मिनट इंतजार करे हस त अतका गुस्सा हो गेस किरण जी। त कइसे नी होहूँ त? एकर मतलब शायद तोला मोर ऊपर भरोसा नइ रहिस ना? भरोसा हे, तभी तो आ हों ना। बस ए भरोसा ला इसने रख, फिर खुशी से रह जाबो जी। हाँ रवि, मैं सदा रखहूँ। अच्छा सुन। का होगे? जेन काम बर ते तोर घर गे रहे, वो काम तोर पूरा होगे? अच्छा वो काम ना, हाँ। वो काम तो पूरा होगे रवि जी। अच्छा, तो फिर कतका पैसा लाय हस जी? ये लो, पूरा 50,000 रुपया हे। अरे बाप रे, 50,000 रुपया? हाँ। अतका सारा पैसा एक साथ पहली बार देखे हों किरण। कहाँ देखबे रे भिखमंगा? रवि जी, ये तो मात्र 50,000 हे, 80,000 रुपया ना मोर खाता में भी अउ जमा हे। ऐसे का? हाँ। फिर तो बहुत मजा आ जाही जी। हमन जैसे जिंदगी ला गुजारना चाहबो, बस ओ हर खुशी मिल सकथे हमन ला। हाँ रवि। ये तो बता, का होगे? हमन जाए बर निकल गे हन, हाँ। लेकिन हमन ला जाना कहाँ हे जी? अउ मैं ना तोर पसंद के जगह में जाहूँ। मोर पसंद के जगह में? हाँ। रवि जी, ऐसे करथन ना, हमन जाथन बम्बई। ये दई। ओहो, तोला बम्बई के अलावा अउ कोई दूसरा शहर नहीं मिले का? नहीं जी, बम्बई जाबो। चल कोई बात नहीं किरण जी, हाँ? तोर सपना पूरा जरूर करहूँ। चल आज हम दोनों मिलके जी भर के सैर करबो बम्बई शहर के। हाँ रवि। लेकिन ये तो बता, अउ का होगे? हमन जाबो जरूर, हाँ? पर वापस आबो कब? वाह, एक झन नोनी बाबू होही तहन नी होगा। रवि जी, हाँ? जब तोर मर्जी। मोर मर्जी? हाँ। बताओ। बता ना। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिंदगी हो, तैं मोर बसाबे। नवा जिंदगी हो, तैं मोर बसाबे। बन के दुल्हनिया, मैं तोर घर आहूँ। बन के दुल्हनिया, मैं तोर घर आहूँ। तोर नवा जिंदगी गा, तोरी संग बसाहूँ। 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 ए किरण, हाँ? ये जगह में हमला कोनो देख लिही, एकर से पहले हमला चले जाना चाहिए जी। रवि जी, हाँ? लेकिन मोर सामान तो बहुत भारी हे, अब लाते ना, अइसने मोर हाथ पिरा गे हे जी। ओहो, अब अतका भारी सामान हे, हमन बस स्टेशन ले चलबो कइसे? हाँ, अइसे कर ना, सामने बस स्टेशन हे ना, वहाँ चले जा, अगर कोई सामान उठाने वाला मिल जाही ना, तो सामान वहाँ तक पहुँचा दिही। अउ नहीं मिलही त? अउ नहीं मिलही ना, त तोर मुड़ी में बोहिक नहीं लेगहूँ। कोई बात नहीं जी, मैं खोज के आ जाता हूँ। जल्दी से आबे ना। हाँ, हाँ, जल्दी आ जाहूँ। बने जवान असन ला लानबे रे, मोरो झोला ल पकड़ सके। चल भैया, अपने वाला भी आ गया होगा। ए, निकल ना, निकल कहाथों त। मोला इंतजार करे समझ नहीं परे गऊ। निकलस नहीं। हरी, ये हरी, तरिया म खेलत हस गरी? अबे निकल ना तरी तरी। ये टूरा नहीं आहे का रे? एके झन बमिया जाहूं तइसे लागथे। नहीं, नहीं, वादा करे हे मने पक्का ही। एक काम करथों, वो टूरा का ते मोर कपड़ा बदल देथों। काबर? ये टूरी टूरा मन मोर ड्रेस ल देखही, कोटवार हमर पीछे लगे कि समझ जाही। हमर का बाई ल बोले, श्रीमती रेवती बाई ल, एक नंबर बात मानथे यार। बाई रखो तो मोर बाई जइसे, हाँ जी। हालांकि थोड़ा से भैरी हे। हाँस मत भौजी, मैं मेंटेनेंस में चलत हूँ। देखो भाई, इहाँ कोई रेवती नाम के होहू ते मन झन समझ जहू। मोर बंगाली पैजामा झोला म डाल, मोला जाना हे बाहर। फट ले डाल दिस त बंगाली पहिरे पैजामा ला। पैजामा। राइट बोले, नाड़ा बांधे सस्ता पड़थे। या बंगाली छोड़, पैजामा ला। या। नरे डरे डा डा, डरे डरे डा, डरे एहा काय रे? ये बाबा। हत रे अंधरी साले, तोला बंगाली पैजामा जोरबे वो के अपन लुगरा पोलखा ल कोचक दे। धन तो दू ठन लहू जोरिस। तीजा म नवा लुगरा ले हंव, तेला कथंव, हाँसथंव। अउ ऐन समय में टूरा नइ आहे। अउ मान लो जा मैं कपड़ा घर जात, ए टूरी टूरा मन भाग गे, ओतका दिन के मेहनत फोकट हो जाही। तेकर ले कइसे करों? इही ललवा जलवा लपेट लेंव का? तले लपेटहूं कइसे? ये समस्या। आ टूरी, ए वो, दूनों झन धरे ला घुमा। हाँ, मैं तुंहर गांव जल्दी आ गे रहेंव। मोला किथे, "चल ना गा, खाना वाना खाबे।" त मैं बिना नहा नइ खांव भइया। जा न तरिया नहा के आ जाबे, मैं खाना ल गरम करथंव। मैं चल देंव तरिया। 2 बजत रहय, तरिया म कोनो नइ रहय, साबुन सोडा लगाएंव, आँखी म गिस, चुरचुरा गे, मुंदा गे। आँखी म, हैं? पानी म धोएंव, फट ले खुल गे। खुलिस त देखेंव, माईलोगन ह घलो शुरू कर डारा हे। अब मोला का मालूम के ओ घटौंदा ह माईलोगन मन के होही कहिके। ओ माईलोगन मोला देखे, मैं ओला देखों, अउ दूनों झन के चलत हे रगड़ई गा रगड़ई। नहा के निकलिस, रब ले झरइस, अउ अइसे कोचक दिस। अउ चमकी घूमिस अइसे। ये तो सबो उघर गे हो। रहा, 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 धीर लगा, घूमथों रानी के लहटा। अब कइसे करी? हाँ, ए पार धर कइसे कुढ़ोत रहिस, हमू कुढ़ो देथन, हमर बबा का जे। ये ले, ऐसे, ऐसे। आ ये दूनों कोंटा ल धर कइसे तनियाइस, अउ कोचो मोचो करिस, ऐसे। एला कहाँ ले गया? भेलवा कूदा। ओकर बाद डायरेक्ट कहाँ? एती, ये डहा जगह नहीं हे दाई, यहाँ डहा हरे हो। धीर लगा फंसाथंव। हाँ। एला बनइस खोलान, जइसे पुलिया गोड़ा रथे तइसे गा। ऐसे। अउ दू ठन अंगरी ला अइसे अटियाइस। भगवान कसम भौजी देखत रहेंव मैं। लेकिन वो अंगरी ल कते रहा खुसेरी ते ठा नइ पाएंव। मोर डहा लोधा होगे। चल कोशिश करथों। धीर लगा फंसाथों। मिल गे, जगह ला मरा डरे। कोशिश करबे, दुनिया में का चीज संभव नहीं गा, सीखे ल पड़थे ना भौजी। ते सीनियर आदमी हस, कइसे नहीं जानबे? बोली भरत प्रिय राम, राजा रामचंद्र की जय। प्रेम मिलन को प्रेम चले, प्रेम चले, प्रेम से प्रेम मिला, मिला, अमिलत प्रेम में प्रेम ही हृदय लियो। प्रेम ने प्रेम से प्रेम को, प्रेम को अनंत प्रेम होई जाए, होई जाए। अब प्रेम बिना कबहू न कोई, कोई ये भव सागर तर जाए। बोले भागवत भगवान की जय हो। बोले दुर्गा भगवान की। दुर्गा भगवान नहीं कहा गा, दुर्गा मैया की कथे। हाँ ले ओसने मैया की जय हो। त संगी हो। अरे गौरी के लाला गजानन आवी रामा, अउ गजानन आवी। काला बताओ भैया, बड़ा अलकरहा जोर से घटना हमर गांव में घटत हे, कथे जी सियाराम। जय सियाराम। वो सरपंच के टूरी नानकुन बउनी बाई के हाय तेकर बात कथे जी सियाराम। जय सियाराम। अउ नवा नवा सचिव बने हे घुरऊ डोकरा लमगोड़े के टूरा लमगोड़वा, तेकर बाद कथे जी सियाराम। जय सियाराम। ओकर प्यार भैया बड़ अलकरहा जोर से गजबित गजबित चलत हे, कथे जी सियाराम। जय सियाराम। मोला लागथे भैया 2025 के प्यार मोहब्बत में टॉप लेवल में पहुंचही, कथे जी सियाराम। जय सियाराम। वो मन भैया गांव ले छोड़ के शहर तनी भागे के प्रयास में लगे हे, कथे जी सियाराम। जय सियाराम। का करहूं दाई ददा हो, गांव के कोटवारी करत हों ते लइका मन के रक्षा करना मोर फर्ज बन गे हे, कथे जी सियाराम। जय सियाराम। काला बताओं दाई ददा हो, ओकर चक्कर में यहाँ डौका ले डैकी बन गे हों, कथे जी सियाराम। जय सियाराम। आई किस दिन आही बनरा। आई उड़ा जाही ना। ये डारा पाना असन चोला उड़ा जाही। ले देखे संगवारी हो, मैं वो चौक ले ये चौक खोजत खोजत आ गे हों, त मोला कोनो जगह सामान उठे नजर नहीं आइस। अब मोला चलना चाहिए वापस, जाते जाते मिल जाही तो बड़ा अच्छा हो जाही। चलो गा, चलथों। ये दे दाई, हमरो बन गे वो। ये दे। हाँ। आई, टार दई। हाँ, सरे दुख ही हो। चल वो, जाबो हम। अरे यार, ना जाने कोन मेर मिलही, मोला कुछु समझ नहीं आथे, का करूं? ये दे, हाँ, ओ दे। तोर सत्यानाश हो जातिस रे दोकहा, तोर मुर्दा निकल जातिस रे चकचकहा। सियान आदमी ल धक्का मारथा, तोला दूसरा नहीं मिले रे बेईमान। यहाँ का धक्का मारे, हमर हवा पानी बंद हो गे दाई। ये दाई, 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 या ला, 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 पला, ला, ला, वो। ये दाई, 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 हाय दाई। हे भगवान, ये तो सियान आदमी जैसे लगथे। ये सियान। काय जवान? या। तुमन देख के नहीं चलते सियान। मोर आँखी नहीं दिखिस ते नहीं दिखिस। हाँ। त तुहर बिरोनी मन सबो झर गे हे दोकहा। ओहो, मोर से गलती हो गई तो माफ कर दे भाई, लेकिन गाली वाली मत दे। लकर धकर कहाँ जात हो गोलू? अब ले न गा, नहीं बताहूँ तो बार बार पूछत रही। बात ये सियान, हाँ। मैं हर ना यही ग्राम अशोका के निवासी हरों। आई। अब मोला अब्बड़ जोर से काम पड़ गे सियान। हाँ। तो काम के सिलसिला में ए गांव ला छोड़ के शहर जावत हों। आई, कौन शहर जात हो? अब जाए बर तो मोला अब्बड़ दूरिहा जाना हे सियान, हाँ। लेकिन आज शाम तक मोला बिलासपुर पहुंचना बिल्कुल जरूरी हे। ये दई, अब्बड़ दूरिहा हे लइका, कतिक बजे जाहू गा? काला बताओं सियान, मोर गांव के चौक में सामान ला रख दे हों, तब ओला उठा के यही बस स्टेशन में लाना हे, अइसे कहि के सामान उठइया खोजे बर निकले रहे हों। आई, ओइसन काम ले तो महूं कर डारथों लइका। या। हाँ। ते सामान उठे भी काम ला भी कर लेथस। ओहो, मोला तोरे जैसन इंसान के जरूरत रहिसे सियान। महूं ला तो तुहरे मन के जरूरी हे। सही बात हे भाई। तो ये बता, ते मोर संग में चलबे? लेगबे। के पैसा लेबे? कतिक देबे? 10। बस। अरे यार, ये तो सस्ता मिल गया। चल ठीक हे, आजा भाई। ले चल। ए सियान, हाँ। ते इही जगह में रुक जा, मैं मोर घर के बाई ला बला के लात हूँ। आई, तो डैकी घला हे बाबू। ये झकाड़ो गतर के कैसे कैसे गोठियावत रहिथे देखे। ए किरण। हाँ रवि जी। अरे ले दे के मिलिस जी। अच्छा मिल गे ना? हाँ मिल गे। ये खड़े तिही हरे का? हाँ यही तो हरे। एकन गोठिया लेंव का जी? हाँ, गोठिया ले। ए आ दीदी, नमस्ते आ। What? आई, तहूँ ला अंग्रेजी आथे दीदी? कभी कभी तो गोठियाथे। आई नमस्ते के हो या? नमस्ते। त का का काम बुता करे थस दीदी? जैसन करवा ले। जैसन करवा ले। ऑलराउंडर। तहीं ऑलराउंडर काला कथे भैया? चोरो बोरो काम करते हैं, उसको ऑलराउंडर बोलते हैं। ऐसे ना, ले चला त दीदी, सामान ला बोहा देथों या। ले चल। ले आ। हाँ। आई हाय, अब्बड़ सुंदर गोदना गोदवा दीदी। हाँ। तोर नाव ज्योति हे ना? हाँ। हमर नाव ज्योति, हमर डौका के नाव हे कोती। ये देखे, कदे महिला मन अपन आदमी के नाम ला लेवत हे या? आजकल के पुचपुची हे टूरी मन रब ले नाव धरथे दुख ही। अई टार गो, दीदी, हाँ। रस्ता ल तो हमन नी देखे हन। मैं तो देखे हूँ। अई, चल ना, तिही देखाबे तैं। अबड़ धुरिहा हमर गाँव के रस्ता हो, कहीं गुनगुना लिया टूरी। अई गाना गाथस का? हाँ। गाना तो मोला नी आय दीदी। मोला आथे। अई ले न त तिही सुना न तैं। ले चलो। चल जाबो। ए काबर मोला मारे। ए किरण। हाँ रवि जी। मोला तो अब बहुत जोर से डर लगत हे जी। जी तो मोरो घबरात हे। अच्छा, अच्छा, सुन, ये गाना ला तो हम दोनों गा रहे हन। हाँ। तो फिर एला कैसे पता चल गया? पता नहीं रवि। जा तैं पूछ के आबे कि गाना ला सुने कहाँ हे। ठीक है, मैं पूछ लेत हूँ। ए आ दीदी। काय गुडी? ये गाना तैं कहाँ सुने रहे या? रेडियो में। ये गाना ल मैं सुने ना दीदी, हाँ। ते मोर जी एकदम जोर जोर से धड़कत रहिस या। अरे बताओ नोनी, ये गाना सुने हो? हाँ। मोरो दिल ह साय फोकोर, साय फोकोर करे हो। भाई ले देख। मैं कहे तोला दूसरा गाना नहीं मिले? हाँ दीदी। दूसरा स्टेशन में लगे। हाँ। त वो का कहे जानथस? अई का कहे दीदी? तोरे मया म वो, का जादू हे। तोरे मया म वो, का जादू हे। मोहनी हे तोरी मया, मोहनी हे तोरी मया, बोली हो किस्मत से जादू हे। तोरे मया म वो, का जादू हे। तोरे मया म वो, का जादू हे। ए आ दीदी। काय नोनी? ए गाना ल तैं झन गा या। काबर? ए गाना ल मैं सुनथों ना, हाँ। ते मोला रोवासी लागथे दीदी। जैसन तोर हाल, तैसन मोर हाल नोनी। अई, तोला का हो गया? ए गाना सुने हो? हाँ। चूल्हा पाट में बैठ के बम फार के रो डारे हो नोनी। अई हाँ। हमर घर के मोर रोवई ल देखिस। हाँ दीदी। अपनो खटिया में बैठ के गदबदा के रो डारिस। अई टार गो। मैं रेहेंव कांटा ल धर के लेट देंव। हाँ दीदी। साले दोकहा रेडिया बाजे वो। अउ का बाजे दीदी? ये बन के दुल्हनिया, तोर घर आऊं। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिंदगी हो, तैं मोर बसाबे। नवा जिंदगी हो, तैं मोर बसाबे। नवा जिंदगी ला तोर संग बसाहूं। नवा जिंदगी ला तोर संग बसाहूं। रवि जी। हाँ जी। दीदी ह ते गाना मन ला ना रेडियो में सुने हो कहत रहिस हे। वह रेडियो में? हाँ। चलो ना रे, जो छुट्टा हो, रस्ता बाट में गोठियाथे रोग हीरो वहाँ में। अई त गोठियाय ल घलो नहीं देबे। घर में जहू तान सोसन भर नहीं गोठियाहू, दुख खाही। चला वो देखा। चला, ए नोनी। हाँ दीदी। आओ, एदे मेर बैठो। अई, ए कैसन जगह हे? एकर तो कोई आदमी नहीं हे या। हमर गांव के स्टेशन में बड़ भीड़ रहिथे। हाँ। तुमन ए मेर बैठो, मैं बस ला उठा के लानत हूँ। अई काला कहिस हो? बस वाला ला उठा के लानहूँ वो। अई जल्दी आ जाबे ना। हाँ। हाय दाई वो। मैं के लोगन मन से लुगरा कपड़ा जमथे दाई। भगवान कसम, जतिक बेले पहिरे हों, कोनो कोंटा नी बाचे होही पसीना के मारे। मैं लोगन मन ले यहाँ मोट के गद्दा ल पहिरा देबे तले सल सल। हमर से पातर सीतर ह नी जम पाहत। मैं सुने रहे हों, प्यार करने वाला मन पागल होथे। सुने भर रहे हों, लेकिन आज देखे ल मिलत हे। ये दे, कहाँ जाय बर निकले हे? बिलासपुर। कहाँ ले गे हो? झाड़ मोखली। खारे खार लाने हो, हमर अशोका के तरिया पार बइठार दो। जाय बर निकले हे बिलासपुर। अरे पहली चुचरुंगपुर ले तो पार कर लो रे, रोगही रोगहा हो। इसने किथे गा, नशा मोहब्बत का हो या शराब का, नशा मोहब्बत का हो या शराब का, होश दोनों उड़ा देती है। फर्क सिर्फ इतना है, मोहब्बत रुला देती है, शराब सुला देती है। ए रोगही रोगहा हमर मोहब्बत के नशा हो गए। गाँव के तरिया में बैठे हैं बिलासपुर। मोर में हिम्मत नहीं दाई ददा हो, बस्ती तीन जाहूँ, सियान मन ल धर के लानहूँ, इकर व्यवस्था ल बनाही रोगही रोगहा हमन के। अरे जाना न नैन मिला के, मिला के मेरी अखियों से नैना चुरा के, चुरा के। मोहे रखियो नजर में बसा के, बसा के देखो जाना, नैन मिला के, मिला के मेरी अखियों से निंदिया चुरा के, चुरा के तुझे मेरी कसम, मेरी कसम, मेरी कसम, मेरी कसम। जा, बे सरपंच का हो गया बा। चिल्ला ले। ए सरपंच, ए सरपंच, घर में हवय? अबे ओ सरपंच, बाहर निकल बे। अरे बाहर निकल बे। वाह, लुगरा पहिरे तेकरो ख्याल करे कोतवाल। ए सरपंच, यहाँ कोई हाव का गा? कोनो सियान? अई हम डौकी जाथन बाबा। काकर रंग में कोनो सियान? मेरे को नहीं चिनती। आहा। कोतवालिन तो हूँ। कोतवालिन हो? हाँ। तो कोटवार मोर छोटे भाई होथे, तुमन बहू ढंग से बात करो। अई, त मेरा कुरा ससुर हो क्या? ले पाँव परत। ले खुशी रहो, खुशी रहो। एक ठन बुता म आए रहेंव बड़े मन। का बात हे बहू मन? हमर घर कोतवाल ह 15-20 दिन हो गे, गोठ बात ला बंद कर दे हे। एकन समझा देते कोई कार हो। अच्छा, त झगड़ा लड़ाई होय हो? कहीं बात बनो हे। हाँ। मछरी साग रांधे हों, सबो ल जूठा कर पारे। ओहो, ओकरे भरे का? खिसियात। त जांच लागी? हाँ। देखो जना सियान बोला था, साथ में चलबो। चौक में मिलहूँ। ले बन जाई ना? हाँ। हाँ। लटपट एक झन जमीन दाई। हाँ। ए, पटेल का कोई होगा? पटेल। इकर परिवार के माईलोगन मन ला बे कहत होही का दाई? कोन हरो सियान? आई, नी चिन्हेव? नी चिन्हत मैं। कैसे नी चिन्हेव? अरे गाँव गे रहेंव। कोन गाँव गे रहेव? मुंदेरा। आई? मुंदेरा। आई, सबो ला तो मुंदे हो, कहाँ पोंडा हो गे हो? अरे गाँव के नाम हरे वो। कोन हरो कत? कोतवालिन तो या। कोतवालिन हर? हाँ। अरे हमर गाँव कोटवार बाई मन ल जानथों। कोन ला? ओकर दू जग बाई, छोटकी बड़की। धोखा खा गे तुमन। कैसे? मैं तीसरइया नंबर के। अच्छा। पहली के दूरदर्शन, दूसरइया के मेट्रो, हाँ। तीसरइया हटे डीडी डायरेक्टर। अच्छा, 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 अच्छा। अरे अतका साल हो गे, ए गांव में पटेल काम करत हूँ, हाँ। त एक जब बाइक नहीं चला सकत हूँ। आई? अउ कोटवार तीन-तीन झन बाइक चलाथे। ओकर थोथना चलही, तीनों झन मिल के हम कोतवाल ल चलात हन। ऐसे कत का बुता हे सियान? रिसा गे कन समझा दू गा रे बाबा। अरे काबर झगड़ा होत रहत हो? तीन झन रबे त हिजगत पर नो हो सियान। कहाँ यो? वा चौक में हवे। ले चलो त। चलो। हाँ, जल्दी चलो। हाँ, ले चलो आप। जयराम पटेल। जयराम, जयराम जी, काबर झगड़ा होत, मना के लाबो ना। हाँ, भाई चल मना के ले आनबो। हाँ, हाँ, हाँ। कैसे करबे पटेल? कैसे, कैसे हो गे तोर राग हे गा? का करबे पटेल? महिल खा। नहीं हे गा? वो रायपुर के। ए डोकरा, कोन ला चिल्लात हस? का बा? अभी दवा ल छींचबे? अभी सब धान लुवत हे, तब धान दवा ल छींचबे त। ए डोकरा, मोर संग चल तो, कोटवार साहब के तो मना के लाबो। कहाँ हे? कहाँ हे कथे? अटक चौक बैठे कथे। ए, कोनो डहर चल दिही, त हमर गांव ले गंवई कोन करही? सबो को करही। एमन कोन हे? ये घुरऊ डोकरा हे। हैं? घुरऊ डोकरा। ए, चलो घुरऊ, चलो। गीत बोला के लेगत हे का? आओ। आओ, सब बढ़िया। का, का? तू जा रहे में, मैं जा रहे हूँ। ये डोकरा, और रुमाल खोजे ला कहाँ? ए ना। अब ते ह रुमाल ला गंवा डरे, अउ मोला खोजे ल कथस। ले मैं खोजत। नानचुक ला धरे रबे, अउ खोजे ल कबे। अरे कहाँ के पटेल? मिले खोजत नहीं मिलत, रस्ता में गिरे हो। मिले हो तुम हमको। अरे खोजत हो बाबा। बड़े नसीबों से। हो, हो। चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। ओ बावरिया, हद हो गए। तेरे बिन तन्हा गोंदली, गोंदली। वाह, राम राम कोटवार। जय राम बाबा। जय राम भैया, जय राम। मोंगरा, मोंगरा, गाय राजा, मोंगरा, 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 गाय राजा। मैं ह काला खोजत मोंगरा, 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 मोंगरा कर। हाँ, तो ते कहाँ रहे कोतवाल? रथे तिहाँ। तो तोला तोर बाई रिसा के चौक में बैठे हे, कहाँ? ये बुढ़ा खुसर चिरकुट। ये खड़ूस का मैं झूठ बोला था। झूठ नहीं बोलबे। ए पटेल, ए पटेल। हाँ। हाँ तो, ये कोतवाल कहाँ रहिसे? अरे ते कहाँ रहे जी? मैं ह तुंहर पाछू दिन ले आत अरे हूँ। अभी तोर बाई बुला के लात हे। ओ भाई। मोर बाई? ता? दोनों झन तीजा गे हे, आज ले ओकर दर्शन नहीं करे हूँ। का मैं झूठ बोलत हूँ? झूठ नहीं बोलबे। अरे। ये कोटवार? हैं? अरे तो दोनों झन बाई के बात नो यार। हैं? अरे नवा बाई लाने ते जी। नवा बाई? तब जी। मने तीसरा? तो यार। तीसरा झन सौंपो दादा। मैं दू झन में रेगड़ा हो गए मोर बाप। हमर काबर सौंपो जी? ते खुद लाने से हो? ओ भाई। कते मरत थे अशोका के मोर बाय बाबू। कहाँ? कते? अच्छा, त कोतवाल एला पहने रहिसे। कस कोतवाल, मैं तोला कहिथों ते पागल हो गेस का कथों? लक्षण दिखत अभी पुष्टि नहीं हो। लक्षण नहीं, हकीकत हो गे तइसे लागथे। अरे भाई, तोला का शौक रिहिसे, का जरूरत पड़िस, ए लुगरा ल पहने हस ते हा? डोकरा, हाँ, हाँ। ए लुगरा वाला बात मैं शुरू से अंतिम तक बताहूँ नहीं। हाँ, हाँ। इही जगह म तो नींद पर जाही, इसलिए डायरेक्ट मोड में आ गया। का हो गे? पटेल। हाँ। हमर गांव के एक झन टूरी अउ टूरा। अच्छा। भागत रिहिस, रोक के रखे। अरे बढ़िया काम करे जी। अरे हम वो आदमी हैं। काम को डाल, बढ़िया करे हो। कोतवाल बहुत अच्छा आदमी। त ये कोतवाल। होय। काकर काकर घर के? जान देख ले। अरे बाबा, ते देखे हस, जानत हस, बता देबे ते का होही? डोकरा, हाँ। अपन आँखी म देखबे ते नींद आथे, अइसे कहिथे डोकरा। बड़े अजीब आदमी यार, बात बात में बात ला फांकथे भी बत्तू भाई के। ए पटेल, हाँ। तुमन गांव के सियान होथो गा। हाँ। एक कनी जाके देख लेतेव, काकर घर के लइका हे ते मन। देख आबो। हो भाई। जा जीते ते का तुम जाबो ना। अच्छा, मैं जाके देखूं? हाँ, हो। ठीक यार, मैं भी जाके देखथों काकर यहाँ के तेला। ये काकर यहाँ का लड़का हे भाई? या, ये तो सचिव हरे। अरे, अभी अभी नवा नवा सचिव बने जी, एकर चाल ल देख, मोला तो हंसी घला आथे सही में। अरे, सचिव के पद में हवे, अपन पद के गरिमा के ख्याल रखते जी। ओहो रे भाई, बड़ा विचित्र दिन आ गे जी पटेल। ए बाबा, काय कोतवाल? जाना काकर घर टूरी देख लेगा। सही बात, अब देखबो तब फैसला होही, है नहीं? हाँ, हाँ। जल्दी जा तो, जा दादा, जा दादा। हाँ, हाँ, जल्दी जा। ये तो सरपंच के टूरी हे। अउ ये सरपंच के घर वाला हा एक दिन मोला पंचायत धक्का मार के निकाले रहिसे। बड़ा घमंड हे ना ओला धन दौलत के। आज ओकर बेटी ह ओकर नाक ल गिराइस, तब पता चलिस। अब मजा आही, कतेक घमंड हे ते निकलही। ए कोतवाल। ओए। अरे वो तो ओकर घर के टूरी हे। काकर घर के? वो सरपंच घर के। हैं? अउ ये सरपंच के घर वाला मोला पंचायत के धक्का मार के। हाँ, हाँ, हाँ। अउ तोला बड़ जोर से धमकाइस। हाँ। है नहीं? हाँ। अब मजा आही कोतवाल। मजा आही। ये चमाचम बइठ के सकलबे। चिंता झन कर। अउ फैसला करे के नंबर ना तोरे। हाँ। हाँ। ए, कइसे का? काकर घर टूरा देखिए। जी। हाँ। लोग टूरा तो का? हाँ। अरे ना सचिव। हाँ, हाँ। अरे बड़ा विचित्र दिन आ गे कोतवाल देखे। लेकिन इधर ते हांका डालबे। हाँ। गांव में चमाचम बैठक होही। होही। अउ बैठक में मोरे चलथे तेला जानत हस। जानत हस। लेकिन भक्कम मजा आही कोतवाल। मजा आही। देख ले। त एक काम करो ना। हाँ। टूरी ल घला देख ले। देख के तो ना जी। हाँ। लेकिन ईमानदारी से हाँ। ना मजा आही, देख ले होता। हैं? भक्कम मजा आही। चमाचम बैठक होही। बैठक में एकरे चलथे न जी। ये तो हमर यहाँ किरण हरे। किरण, ये किरण। हाँ बाबूजी। ये तो शिरडी जात हों कहत रहे बेटा, अउ कइसे करते हैं? बस ऐसे खड़े हूँ बाबूजी। ऐसे खड़े, चल घर डहर। मैं घर नहीं आ सकूँ बाबूजी। काबर नहीं जा सकस? मैं अपन जिंदगी जिए के रद्दा बना डरे हूँ बाबूजी। किरण, जबान संभाल के बात कर। ओते तोर माँ बाप के साया में जिए, अब काकर साथ जिए ल जाथस? वो सामने सचिव हे, ओकर साथ बाबूजी। Don't touch me. You shut up. You are under my arrest. I am सरकारी आदमी। पटेल। हाँ। ये हरे डोकरा के टूरा। अच्छा। ये हरे सरपंच के टूरी। अच्छा, अच्छा, अच्छा। त एक काम करथों ना। हाँ। डोकरा टूरा ल नहीं देखे। नहीं देखे। हाँ। जाना भेजना देखे। ए बाबा, जाना काकर घर टूरा ते देख लेगा। हाँ, अब दोनों डहर ला देखबो तब फैसला करे। हाँ। है नहीं? मैं जल्दी देख के आथों, जा बाबा। है ना? हाँ, हाँ, मैं जल्दी आऊँ। ये दादा, ये तो मोरे छोटे भगवान। शांति, शांति, शांति। तू कुछ नहीं जानती जानकी। फैसला करथों कथे का? हाँ। करन दे। करन दे। हमला का करे हमला का करना हे? हाँ। का? हाँ। मैं फैसला करूँ? हाँ। मोर फैसला चलथे ना कुछ। समय समाप्त, वापस चलो। अइसन में नहीं बने। हाँ। एक काम करथों, इनकर यहाँ सरपंच ला धर के लाथों। एक दू झन बस्ती के सियान फट से पकड़ के जल्दी बुला के ला। एकदम तत्काल जा रहा हूँ। हाँ। अरे यार, का मतलब मोला ओतका दूर जाए से? हरी के पास फोन लगाथों, फट से पकड़ के आ जाही। ओकर नंबर तो मोला मुखाग्र याद हे। ऐसे, ये ले, 61 62 63। हाँ, सच साढ़ू, नंबर ला भुला, ये दे, तोर चक्कर में डिलीट होगे का? 61 62 63 55 44। हेलो, हेलो। हैं? आप मन जेन फोन लगाए हो, ओमन घर दुआर ले बाहिर हे। मुंदिहार के लगाहू, मई पीला सकला रहे। अरे यार, तेकर ले कंपनी वाली टूरी मोर बिना रहाय नहीं। एक दिन में पांच घाव, छह घाव फोन लगाथे। हटा, मैं पैदले निकल जाथों, कहाँ लगे। ये हरी, ये हरी। ओए! काय आदमी हस कोतवाल? हैं? 10 घांव वही से फोन लगात हंव, बिजी बतात हे तोर मोबाइल। बाई के फोन आइस रे। त एक एक घंटा ले गोठियाबे का? अरे मोर बाई नोहे न बे। त काकर बाई? मनहरन के बाई हे। काकरो होय बाई सन में जदर बदर गोठिया। अरे साढ़ू हे गा। अच्छा साढ़ू हे। मनहरन घर में नहीं रहे ना। हाँ। त जीजा जीजा कहि के लगात रही। बने के बात हे रे भाई। अरे ओए। तोर दाई कहाँ हे? घर में हवे। फट ले बला के ला। तुरंत बलात। हाँ। ए दाई। आई का बेटा हरी? तोला कोतवाल ह बलात। का बात? अब का बात हे तेला मैं नहीं जानत हूँ दाई। हाँ। जाए के बाद पता चलही वो। अरे चल, चल बाबू, वहाँ का बात हे? चलो जल्दी हे, जल्दी, चल, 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 चल। ये। आई। कोतवाल बाबू पाँव परत हों। त मैं का करत हूँ? आई, तहूँ भैया। अच्छा, खुश रहो, अच्छा रहो, जीवन भर बर्बाद रहो, ये बने रहो। ये तुंहर टूरी कहाँ गे? आई बेटी किरण की बात करथस या? हाँ। आई वो तो शिरडी गे हे। काबर या? शिरडी काबर जाथे? साईं बाबा के दर्शन करे बा। शिरडी गे हे बाबा के दर्शन, अउ बाबा तक नहीं पहुंचिस। अचानक आधा बीच में बाबू प्रगट हो गे, तो टूरी बाबा तक नहीं पहुंचिस। हाँ। ओला बाबू मिल गे, ओकरे सन भाग गे। कोतवाल बाबू, का मोर अउ बेटी कोनो इज्जत नहीं हे का? भागथे ते तुम्हर इज्जत का हे। सबूत हे तोर करा? देखबे। चल तो भला दिखाबे। चल। चल। हरी। ओए। चल बे। चल ना। बड़ धमकाथस कोतवाल। चला। वो देख। आई। ये तो किरण असन दिखथे। कोचक के देख ना। देख दाई, देखो, देखो। बेटी किरण। हाँ माँ। त ते का कइसे करथस त या? अइसने खड़े हों माँ। अइसने खड़े हों कथस? त कोतवाल बाबू कहाथे बात ह सही हरे या? हाँ माँ। हाँ माँ, सही बात, तू कहीं नहीं तो। इही दिन ला देख के पढ़ा लिखा हन, गली में चले के काबिल बना हन, त तोर माँ बाप ला गली में चले के काबिल तो रखते। चल तू कहीं घर जा। What is दिस लफड़ा? बीच गली में झन हो झगरा। ओतिक दिन ले समझाते कार भाग दे, भाग दे त दोकही कहा। वाह किरण वाह। अरे चार झन में ना तोर माँ बाप ला सुनाथस, तोला छोटे से बड़े करे, पढ़ा लिखा दुनिया में चले के काबिल बनाए, लेकिन आज तोर माँ बाप ला दुनिया में चले के काबिल नहीं छोड़ दे हे। अरे गांव में कतिक मान सम्मान हे तोर माँ बाप के, ओ मान सम्मान के पूरा मिट्टी में मिला देते हैं। लेकिन अभी वक्त है किरण, संभल जाए, यही अवकाश है। क्या रखा इस रूप में, रक्त हड्डी और मांस है। तैं मोला किथस संभल जाए, इस भी तेरी क्या औकात। तू लड़के का ससुर, वो उनकी सास है। बात खत्म, फैसला फटाफट। अब मोर घर फैसला मैं कैसे करूं जी? ए पटेल, हाँ। ले ना, आज के फैसला कर ले जी। कैसे कहे? आज के फैसला कर ले। काबर करही? याद करो दिन, जिस दिन मुझे ग्राम सभा में भयंकर जोर से धमकाया। मतलब छोड़ने? कैसे छोड़ेंगे, हमारा आत्मा छानी छानी हो गया। हाँ भैया, तुम्हारे बोले के दिन है जी। ले नहीं यार पटेल, अब तहूँ गांव के सियान हस जी, अब मोर घर के मोर से नहीं हो सकत हे, पर कहा यार। कोटवार। ओए। अबे कहा थे ते मान जाथों का? ले निपटाओ। अरे अतका साल हो गए। हाँ। एक गांव में फैसला करत आत हों। सही बात। तो आज का फैसला का मैं तोर ऊपर सौंपत। तो मोर बात ला समझ। अब पूछ त बन। अच्छा, ए बाबा। ओए। फैसला करे के नंबर हे सिया। हो दादा। जेन फैसला करहूँ राजीव दादा। हाँ दादा, मैं राजी हूँ। बगल में स्टैंड हो जा। हाँ, हाँ। कैसे जी? हाँ कोटवार। जेन फैसला करहूँ तुम मंजूर हो? हाँ, मैं मंजूर हूँ ना जी। तैं एक टूरी अउ टूरा के बर बिहाव कर देते। ये नहीं हो सकता। काबर? काबर कि कुछ ऐसे बंधन होते हैं जो बिन बांधे बन जाते हैं, जो बिन बांधे बन जाते हैं, वो सारी उम्र तड़पाते हैं। त तुमन कौन से बंधन में बंधे हो? मैं? हैं? सात फेरे घूम के देखो, मेरे घर में आई है, घूंघट में मुखड़ा छुपा के मन ही मन शर्माई है। माने तुमन सात भांवर घूमे हो। तब जी। त ये टूरी अउ टूरा ल 21 भांवर घुमा देथों बनी। नहीं हो सके ना। काबर? काबर कि दूसर जात के हे, मैं दूसर जात के हूँ। ते कौन से जात के हस? मैं हलवा हरों जी। वाह रे, ये संसार, ये दुनिया में भगवान मात्र दू ठन जाति बना हे, स्त्री अउ पुरुष। एला एके झन ला हलवा बना दिस, ले बता। के तोर खानदान हे कोनो जगह? अइसन बात नहीं कोटवार, वो गरीब हे, मैं अमीर हूँ जी। हाँ, एमन गरीब हे, त मनिहारी गोटी ल खा के जियत हे। तें अमीर हे, ते भात बासी नहीं खा, सोना चांदी ल बोजथस बोजर्रा। अइसने गरीब आदमी तोर जमीन जायदाद ल कमाई, संपत्ति पूंजी थोड़ा सा बढ़ गे त अमीर आदमी के डींग मारबे डिंगो। एकरे असन कोई पांच झन हमर गांव असोगा म सियान हो जाय नी, भगवान कसम पानी गिरे छोड़ दिही। तानी ही आघू चिल्ले, "पानी, पानी।" अरे पानी नी गिरे एसपी, कागज में पोंछ, कोटवार बर छनी, तोर बेटी बर सोच। हाँस ले कोटवार, हाँस ले, इले तो कथे, पर घर घाला लाज न बीड़ा, अरे बांझ झन परसो का पीड़ा। अरे तोर लोग लइका रतिस ना, तब जानते कि लोग लइका के दर्द का होथे तेला। अरे का होइस हमर लोग लइका नहीं, बस चिकनोनी बाबू ल अपन बेटी बेटा समझ के मया प्रेम करथन। तोर असन घमंडी नहीं रे घमंडा, जे छुट्टा, मोर आत्मा गरम हो गयो। ये बता, पंचायत के कतिक घोटाला करे हस? जेथिन झन खजवाए रहा बता। 50 एक हजार होही। हाँ, तोर बर तो 2 रुपया हे, 50। अच्छा, ए सचिव बाबू ल मालूम हे? ए बाबू। हाँ कोटवार। ए हमर पंचायत के घोटाला के बात सामने आथे, तोला कहाँ तक जानकारी? अब मोर जानकारी में तो लगभग 70,000 हो चुके हे। 70,000? हाँ। 20 ला अभी मैं भसकात हँव, ले बता। त कच्ची? हाँ। कइसे ढंग के मेंटेनेंस करहूँ? अइसे बात करथस कोटवार। अरे भाई, जो करम करे हे वो जानही जी। अब मैं तो अपन काम ला पूरा कर डरे हँव, अउ वइसे भी मोला ओकर बारे में कोई बात के जानकारी नहीं हे। हाँ, अब तोर काम तो पूरा हो गे, तोला का जानकारी रही? मरना हे दादा। ए पाय ला देखबे सरपंच पंचायत के घोटाला कर दे हे, अघोती ला देखबे सचिव एकर टूरी ल घोटाला कर दे हे, अउ लगभग एकर मेंटेनेंस होनेच पर हे। लेकिन एमन कब करही? आने वाला ग्राम सभा में पिलाहूँ। काबर? पंचायत के पइसा एकर बाप के पइसा नो हे, खइया बोझी। एक एक रुपया के हिसाब लेबो। भौजी। का कोतवाल बाबू? आओ जी। हमर भारत सरकार हमर देश के महिला मन ला आगे बढ़े के 50% आरक्षण दे। हाँ। हमर गांव महिला सीट हे, तोला पढ़े लिखे के सरपंच बनाए, दस्तखतेच करे बने हवे। आई वइसन बात नहीं कोतवाल बाबू। हैं। जब जब पंचायत मीटिंग होय ना, मैं जाहूँ कहाँ, त किरण के बाबूजी का कहे जानथस, ते घर में रह, मीटिंग में मैं जात हँव कहे या। देख भौजी, ते गांव बैठक में जाते, ग्राम सभा में जाते, दाई महतारी मन 10 झन, पाँच झन तोर साथ में जातिस, हमर गांव की योजना के बारे में जानकारी मिलतिस। हाँ। निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन बने कौन सी स्थिति के आदमी ल दिए जाथे, हर चीज के जानकारी हमर गांव के महिला अउ पुरुष ल होतिस, त हमर गांव के विकास कतका होतिस। हाँ। हमर गांव के विकास ल देख के दूसरा गांव वाला मन योजना तैयार करतिस। धीरे धीरे हमर छत्तीसगढ़ विकास के ओर चलही, लेकिन काम ल करबे तब। कोतवाल बाबू, हाँ। आज के बाद पंचायत की मीटिंग में, गांव की मीटिंग में मैं आ जाहूँ अउ मोर गांव के जम्मो दीदी भाई बहिनी मन ल लेगहूँ, शासन की योजना के जानकारी देवाहूँ, शासन से लाभ प्रदान करवाहूँ या। ते अपन पावर के फुल इस्तेमाल कर ना। हाँ। हल्का फुल्का पावर एला दे, ताकि झोला अउ रजिस्टर ला धर सके। उपराहा नहीं देना हे। कइसे जी? हाँ कोटवार। कहीं बिचारे हो? अब कइसे करबो कोटवार? हाँ। लोग लइका खुश, महूँ खुश हँव जी। त वही ल पहिली बोल देते, तोर पोल पट्टी ल काबर खोलते? हरी, ओए। दू ठन हार के व्यवस्था कर। हार के व्यवस्था? हाँ। तुरंत लात हँव। फट ले ला। फट से ला। जल्दी ला। ए, जल्दी। हाँ। ए। ए, ए। गुडी, आ। हाँ कोतवाल चाचा। ये बता, ये दोनों हार में तोला कौन सा हार पसंद हे? कोतवाल चाचा, हाँ। ये तो अनेकों प्रकार के फूल से मिलके बने हुए हार हे। हाँ। कइसे बताऊं, ये दोनों हार तो एक समान हे कोतवाल चाचा। ले देखे गा, लइका कर कतिक अक्कल अउ दिमाग आगे बिचारी कर। 15 महीना दिन सचिव सन घूमिस बिचारी। एकर के एक मतलब, ये संसार दुनिया में अमीर गरीब अनेक प्रकार के आदमी रहिथे, लेकिन मानव जाति एक। खड़े खड़े देख भोकवा, लइका के पूर्ति अक्कल नहीं, सियानी करत हस, हौस नहीं हे। ए गुड्डू, आ, तोर का नाम हे जी? ये जानथस का? रवि। जोर से बोल ना बे, कहाँ से नहीं? रवि। रवि। हाँ। भारी चालू हस रे माँ कसम। तोर बारे में सपना में नहीं सोचे रहेंव गऊ। हो जाथे, भगवान के लीला ताय न जी। सरासर तोर लीला हे बाबू। अमिरैया माँ आबे ओ, अमिरैया माँ आबे ओ, देहूँ तोला चिन्हा कुकरी। रवि, तोला नहीं देखों त मोला खाय ल भाय न पिये ल भाय राजा। मेरे माय डियर हस्बैंड, आज हमर बिहाव भका भक बाजही बैंड। बन के दुल्हनिया मैं तोरे घर आहूं, बन के दुल्हनिया मैं तोरे घर आहूं, नवा जिनगी गा चोरो बोरो बिताबो। अरे, ए टूरी टूरा, ए हार ला धरो अउ मंदिर डहर चलो, चलो मंदिर डहर चलो। अरे जूता ला तो निकालो रे, प्यार करने वाला हो, प्यार करे के तरीका मालूम नहीं, प्यार करथो। हमसे पूछो, हम तुम्हारे से सीनियर हैं। हरी, फेर का होगे कोतवाल? हार ला लाने, महाराज कहाँ रे? महाराज नहीं हे। कहाँ हे? महाराज बाहर गे। त के घंटा ले बहिर बइठे? ओहो, वइसन वाला नहीं कहत हँव कोतवाल। हाँ। ओ हा दूसरा गांव में कथा पढ़े ल गे। त कइसे करबो? ए मंत्र ला लिख के मोला दे। हाँ। ए मंत्र ला तेहा पढ़। हाँ। चढ़ौतरी मोर। मने पइसा धरे के शक्ति मोर में नहीं हे। बाट बिराज के धर लेबो कोतवाल। ले हटा, ले चल हारो भाई। ए! का तुम्हर फुसुर फसार रे? थोड़ा बहुत सोशल डिस्टेंस के पालन नइ कर सको? कोरोना हो जाही, मर जाहू रे रोगही रोगहा। झपाय परत हे नान जात मन। अउ किचकिच किचकिच करथे पूरा। मोर मंत्र जइसे शुरू होही, वइसे डालना हे। हार लगा, हार लगा। पिछवा जाहू, तुम्हर जीवन में कष्टदायक ही न पदोना म जवाबदारी नइ लेंव, मैं बतात हंव। बोल रानी माई दाई की जय। गंगाराम 2 किलो आलू, चिंताराम 3 किलो गोंदली, पलटू के लहसुन। तोर थोथना ला पलटू के लहसुन, ठिकाना से पढ़े के ला छोड़ दे अउ पलटू के लहसुन। त लिख के दे हस का रे? अरे ला पलट ना, जइसने धरा हो इसने पढ़त हे। उल्टा पुल्टा धराबे बे। त पलटल नइ सकस। अरे थूथी रे, अपन अपन पोजीशन में वापस। हाँ। बोल रानी माई दाई की जय। बोल लक्ष्मी मैया की जय। बोल सरस्वती मैया की जय। ओम भगवान विष्णु मंगलम गरुड़ पुंडरीकाक्षी समर्पयामि। ओम ग्राम देवता ह शीतला देवी समर्पयामि। ओम ग्राम देवता ह भूमिया डोकरा ह समर्पयामि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते। चलो हार डाली डाला हो जाओ, आज ले तुम डौकी डौका हो गए हो। भगवान तुमला भला करे रे लइका हो। अपन अपन दाई ददा के प्रणाम करो, आशीर्वाद ले, सुखपूर्वक जिंदगी बिताओ, नाम कमाओ रे लइका हो, मस्त रहो रे। ये दाई, ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। प्रतिज्ञा कर ले, घर से मरे निकलहूं, फेर जियत नइ निकलों। हमेशा छोटी बहू के धर्म निभाबे, सबसे मया प्रेम बना के रखबे, नागिन टाइप के डसना नहीं है। अब सबके पाँव परे हो त मैं तुंहर का बिगाड़ करे हों बेईमान हो। खुश रहो बेटी बेटा हो, मोर आशीर्वाद रे लइका हो। तुंहर 7 महीना में गुड्डू गुड्डी आ जाए, तुंहर गुड्डू गुड्डी मन 15 पंडी आए। जा बेटा, बस्ती ल भोजन खिलाना हे, भोजन के प्रबंध करो। चाउर दार नइ होही त मनहरन घर मांग लुहू। डोकरा, ओए। इधर आओ। आओ। समधी जोहार करो। का कहे? समधी जोहार करो। नहीं करो। अत चार झन लइका ही तब आबे। फोकट में बहू मिलत हे, टेटराहा गतर के डोकरा, समधी जोहार नइ करत। चल। देख समधी महाराज, ओती दिले जो भी झगड़ा हो तो हो रे भाई, आज के बाद झगड़ा नहीं हो समधी महाराज, मिलजुल के बोले जोहार भेंट कर। ला। झुल झुल के मिलो। साहेब, साहेब, ये दे। साहेब, साहेब, साहेब। ए, भौजी। काय कोतवाल बाबू? ते सोचत हस तेला समझ गेंव। हाँ। एक झन तोर लइका। ताया। समधिन भेंट करतेंव कहिके तोर विचार लगे। दुनिया के महतारी मन के विचार रथे या। एकर घर डोकरी दाई तो मर गे। जल्दबाजी में कथे परोसी ल बलाबो या। हाँ। एक काम करहू का? आई का काम हे तेमे या? डोकरा त हावे। हाँ बेटा। जो भी करना हे डोकरा सन कर डारो। पाँव परत हों समधी महाराज। साहेब, साहेब, साहेब। ये दे भाई, हाँ का? ये ला का हो गे रे? कइसे लगस सियान? कइसे लुब लुब करथस बाबा? तोर ब्लूटूथ ह चालू हे का बाबा? का बताओं कोतवाल, हैं? बात अइसन हे गा। कइसे गा? मोर बेटा के उमर 21 साल। हाँ। मोर बेटा के उमर 21 साल। हाँ। अउ बहू के उमर 19 से कम। हाँ। समधी ह कसनो रहा दिया। हाँ। समधी ने बम। डोकरा गतर के दाढ़ी में छपा के तले बम फम कथे बिया। ए बाबा, ओए। भारी मेहनत करे हों सियान। हो दादा। छट्ठी होही तान बलाबे दादा। ओहो हो, अब्बड़ धुरिया के गोठ ल सोचे हस कोतवाल, हाँ। तोला जरूर बुलाहूँ, नहीं भुलाहूँ तोला। त चलबो। हो, ले चलो। ले चलो। ले चलो। बोल रानी माई दाई की जय। बोल लक्ष्मी माता की जय। तो दाई ददा हो, ये तो रिहिस हमर पंचायती राज के माध्यम से प्यार मोहब्बत के कुछ अंश आप मन के आगू में दिखाए के कोशिश करेन। एमा जेन जगह में हमर से गलती हो गिस होही, ओला अपन लइका समझ के बताए के प्रयास करहू, ताकि ओ जगह ला आप मन के आशीर्वाद से सुधार करके आगे बढ़े के प्रयास करबो। आओ, गीत संगीत के आनंद लेबो, ओकर बाद एक बहुत ही पारिवारिक गमत के ओर ले चलबो, जेकर नाम हे प्यार के मंदिर के कहानी, जेन ला आपके बीच परोसे के कोशिश करबो।